संगतां तेरे दुआरे जी। इन्हां संगतां नूं, ओ इन्हां संगतां नूं पार लगाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। श्री राधे। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी, बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी, बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। इन्हां गुरुआं नूं, ओ इन्हां गुरुआं नूं हिरदै बसाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं नूं हिरदै बसाइए, इन्हां गुरुआं नूं हिरदै बसाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। हरिओम, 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 हरिओम नारायण, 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 हरिओम नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णा कृष्णाय नमः। बंसी भूषित कर नवनीर धारा, पीताम्बराधरुण बिमफलाधरोष्ठताल, पूर्णांगो सुंदर मुखा द्राविंद नेत्रा, कृष्णा परम तत्व किमपि हम ना जाने। ॐ स्वश्री गणेशाय नमः। ॐ श्री सरस्वती देवाय नमः। ॐ श्री परमात्माय नमः। ॐ श्री मुनि वेद व्यासाय नमः। ॐ श्री मुनि शुकदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपालेभ्यो नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री सतगुरुदेवाय नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनंदनाय नमः। बोलो शंकर भगवान की जय, उमापति महादेव की जय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 शिवाय, ओम नमः शिवाय। रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बोलो सभी, भगवान का पवित्र नाम। शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, नमः शिवाय। नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय। रामेश्वराय, त्र्यंबकेश्वराय। रामेश्वराय, त्र्यंबकेश्वराय। रामेश्वराय, त्र्यंबकेश्वराय। रामेश्वराय, त्र्यंबकेश्वराय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 नमः शिवाय, नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, नमः शिवाय। बोलो, ताड़ी मारिए, सभी शिव जी महाराज का ध्यान करो। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 रामेश्वराय, त्र्यंबकेश्वराय। रामेश्वराय, त्र्यंबकेश्वराय। रामेश्वराय, ते रोज करग बंदा ते पाप कुत्थै रौह्ने? मुखे कोई खट्ट डाही दे, खट्टा पर बाहर बेचारे, उत्थै बौह्ना। खट्ट इक पिच्छे डाही दे धुप्पा, लम्मे पाई। तो मैं सना दा हा, इक बारी महावीर दे भगवान दे सत्संग विच इक अन्ना बंदा आई। अन्ना भी है ते कन्ने दा बोला भी है। सूरदास है, अक्खें दा अन्ना है, कन्ने दा बोला है। सत्संग जा दा, रस्ते च सड़क आई। ओह्दे कोल, बेचारे कोल सड़क नहीं पार करन होई, इन्नियां गड्डियां। उन्नू कुसै आखेआ भी कोई जना मेरी हैल्प करो, मदद करो, मिगी एह् सड़क पार कराओ, मिगी सत्संग जाना। इक बंदे ने उसी बाह्मां दा फड़ियै सड़क पार करवाई। उन्न आखेआ, "यार, मिगी एह् गल्ल दस्स कि तू अक्खें दा अन्ना ते कन्ने दा बोला, तेरा सत्संग जाने दा केह् फायदा ऐ? तुगी केह् फायदा होना उत्थै? ना तुगी कन्ने सनोना ते ना तुगी अक्खें लब्भना। तू सत्संग च केह् करना जाइयै?" आखन लगा, "बेशक मिगी कन्ने दा नेईं सनोना, अक्खें नेईं लब्भना, ते जेह्ड़ा संत सत्संग करा दा ना, उसी ते अक्खें लभदा ना। मिगी ओह्दे सामने ब्हाली ओड़ेओ कि ओह्दी दृष्टि मेरे उप्पर बार-बार पवे। मैं पिछले जन्म दा पता नहीं किड्डा बड्डा पापी आं, जिसी अक्खें भी नहीं लभदा ते कन्ने भी नहीं लभदा।" ओह् जेह्ड़ा संत सत्संग करा दा, मिगी ओह्दे सामने ब्हाली ओड़ेओ कि ओह्दी दृष्टि बार-बार मेरे उप्पर पवे ते मेरा पापिया दा कल्याण होए। तां लोक सत्संग विच आनियै बौंह्दे न। एह् सत्संग ते घरें बी सनोचा दा, पर सत्संग विच औने दा फायदा केह् ऐ, लाभ केह् ऐ? सत्संग च औने दा एह् फायदा ऐ कि सत्संग विच तुस इक बारी राम आखगे ओ ना, 100 बंदा बैठे दा ऐ ते 100 बारी राम जपने दा फायदा होआ। सत्संग विच तुस 10 रपेऽ चढ़ागे ओ, अज्जा दा भंडारा अगर 10,000 दा लग्गा ते ओह् 10 रपेऽ थुआड़े 10,000 दे बराबर होई गे। किन्ना फायदा होआ? तो राम जी आखदे, हरि आखदे कि जिन्ने धोड़ी कुसा मनुक्ख उप्पर शंकर भगवान कृपा नहीं करन, मेरा भगत ओह् बनी गै नहीं सकदा। शिव द्रोही मम दास कहावा, ओ नर सपने में नहीं। इक बारी रावण दी सुन्ने दी लंका विच देव ऋषि नारद आई। रावण ने उ'नेंगी प्रणाम कीती। बेशक राक्षस होंदे हे, पर संतें गी ओह् बी प्रणाम करदे। बेशक राक्षस होंदे हे ओह्, पर उं'दा बी कोई धर्म होंदा। ओह् बी संतें महापुरुषें दा आदर करदे। नारद आए ते रावण खड़ा होइयै उ'नेंगी प्रणाम करन लगा। अहंकार च बोलेआ। रावण कोलू अहंकारी बंदा ते कोई है ही नहीं। रावण आखन लगा, "नारद जी, तुस सारे लोकें च फिरदे ओ, 14 लोक च फिरदे ओ, कोई मेरे जिन्ना कोई अमीर बंदा दुनिया च है, जेह्दे मकान गै पूरे सुन्ने दे न, जेह्दे दरोआजे सुन्ने दे, जेह्दियां कंधां सुन्ने दियां, जेह्दे रस्ते च सुन्ना लग्गे दा? तुस सारे लोकें च फिरदे ओ, कोई मेरे जिन्ना अमीर तुसें लब्भा?" तो देवऋषि नारद ने इयां मुंडी मारी, रावण सही करी गेआ। रावण ने उस मौके पुच्छेआ, "नारद जी सनाओ।" नारद ने आखेआ, "भाई गल्ल सुन, तेरे कोलू भी ज्यादा किरपा तेरे मातरेआं दे भ्रा कुबेर उप्पर ऐ, शिव जी दी। तेरी मातरेआं दा मुड़ा ओह्, पर तेरे कोलू बद्ध किरपा शिव जी दी ओह्दे उप्पर ऐ।" रावण ने आखेआ, "केह् गल्ल?" आखन लगा, "कुबेर दी नगरी अलकापुरी शिव जी ने कैलाशपुरी दे कोल अपने चरणें च रक्खी दी, फिर तेरे कोल ज्यादा किरपा नहीं ऐ, ओह्दे घर रोज शिव जी औंदा।" अच्छा। रावण गुस्से दे विच गया। आखला, "मैं कैलाश पर्वत गै चुक्कियै ते लंका च लेई आना। जेह्दे पर शिव जी रौंह्दे ना, मैं ओह् पूरा प्हाड़ गै चुक्की आना ते लंका दे विच कोल रखना।" अहंकार है। उस्सा समें महाराज जी, जियां रावण गुस्से च गया ते लगा कैलाश गी पुट्टन, लगा कैलाश गी एह् चुक्कियै ते लंका च लेन। जिसलै कैलाश पर्वत हिल्लेआ, दरख्त डिग्गन लगी पे ते पार्वती माता शिवें गी आखन लगी, "भोले बाबा, एह् केह् होआ दा? कोई भचाल होआ दा?" शिव जी आखा दे, "भचाल नहीं होआ दा, मेरा भगत रावण आए दा मिलने वास्ते।" उन्नै आखेआ, "इ'यै लेह् बी भगत होंदे जेह्ड़े गुरु गी धूं देई ओड़न? चंगा चेला थुआढ़ा ऐ, गुरु गी मिलन आया ते गुरु दा कोठा गै पुट्टी ओड़ेआ। एह् कि'यै लेहा चेला होआ?" साढ़े शास्त्र एह् गल्ल आखदे, मंदर च जाना ते उच्चा निं बोलना, एह् बी इक अपराध ऐ, पाप ऐ। केईं लोक होंदे ना, मंदर च जाइयै बड़ा रौला पांदे। आखदे, भगवान दी मूर्ति दे सामने कदें उच्चा निं बोलना। गुरु दे सामने कदें उच्चा निं बोलना, एह् अपराध न। भगवान दी मूर्ति दे सामने कदें पैर निं सामने करने, गुरु दे सामने कदें पैर निं करने, अग्नि दे उप्पर कदें पैर निं सेकने। अग्नि बी गुरु ऐ, एह् पाप ऐ। मते लोक होंदे इ'यां पैर अग्गा दे उप्पर धरे दे, अग्नि गी गुरु आखेआ। केईं बारी पुन्न करदे करदे साढ़े कोल पाप होई जंदा। करा दे अस पुन्न होन्ने आं, होई जंदा पाप। जि'यां राजा नृग हा ते रोज 1000 गौ मनसियै ते फिर पानी पींदा हा। अहंकार होई गेआ कि मेरे जैसा दानी कोई नहीं। नरका च चली गेआ, किरला बनी गेआ। कैली भला किरला बनी गेआ? जेह्ड़ा रोज 1000 गवां दान करने आह्ला, उन्नै ते भगवान दे घर जाना चाहिदा, ओह् की नरकै च चली गेआ? कैली के राजे नृग दा गुरु कोई नहीं। ते गीता च भगवान ने आखे दा, बेगुरा बंदा जिन्ना मर्जी दान पुन्न करे, उसी फल नहीं लगदा, वो अवश्य नरक को जाए, उसी नरक कोलू कोई नहीं बचाई सकदा। गीता आखा निगुरा बंदा, कबीर ने केह् आखे दा? निगुरा मुझको ना मिले, पापी मिले हजार। एक निगुरे के शीश पर लख पापियों का वार। कबीर आखदे, निगुरा मुझको ना मिले, पापी मिले हजार। निगुरा उस बंदे गी आखदे जिदा कोई दीन मजहब नहीं होंदा, झूठा जूठा बंदा, ठग बंदा, इसी निगुरा आखदे। झूठा जूठा जमाने दा, एह् निगुरा बंदा, जिदा कोई दीन मजहब नहीं होना। आखदे न, "यार, तेरा ते कोई दीन मजहब गै नहीं है।" कबीर आखा दा, इ'यै लेआ इक निगुरा मिली जाए ते लक्ख पापियें दे बराबर होंदा। राजा नृग हजारां गवां मनसिये पानी पीने आह्ला नरकै च चली गेआ। जाना चाहिदा हा सुर्गा गी, नरकै गी चली गेआ, क्योंकि ओह्दा गुरु कोई नहीं। निगुरे बंदे दा पुन्न भी पाप होआ दा होंदा। रावण इन्नी शिव जी दी भक्ति करदा हा, इन्नी शिव जी दी भक्ति करदा हा कि जिन्ने धोड़ी कलाश उप्पर जाइयै पूजा नहीं शिव जी दी करदा, शिव तांडव नहीं बोलदा, इन्ने धोड़ी पानी नहीं पींदा, पर रावण भी नरक गया। अज्ज धोड़ी लोक ओह्दे पुतले फूका दे। कोई मां अपने पुत्तरा दा नां अज्ज धोड़ी भी रावण नहीं रखा दी। क्या फायदा ओह्दी पढ़ाई दा? क्या फायदा ओह्दी सुन्ने दी लंका दा? क्योंकि ओह्दा भी कोई गुरु पीर नहीं। बेगुरा बंदा नरक को जाए, अवश्य जरूरी। पार्वती आखन लगी, "भोले बाबा, एह् थुआड़े चेलें दी करतूत दिक्खो। इ'यै ले बी चेले होंदे जेह्ड़े गुरु दे घर आन ते उथल पुथल मचाई ओड़न। एह् चेला ही थुआड़ा।" चेले होंदे गुरु गी सुख दिंदे, चंगा चेला जेह्ड़ा कलाश गी गै पुट्टन लगी पेआ। इ'यै ले चेलें कोलू कि'यां बचना? उस्सै मौके गुरु महाराज ने, शिव जी महाराज ने आखेआ, "देवी, चिंता निं कर।" शिव जी महाराज प्रकट होइयै आखन लगे, "रावण, केह् गल्ल ऐ भाई?" आखन लगा, "महाराज जी, मेरे कोलू मेरे भ्रा दा सुख निं दिक्खन होआ दा, मेरा बुरा हाल ऐ।" अज्ज बंदा अपने दुख कोलू दुखी ऐ नहीं, अज्ज बंदे कोलू दूए दा सुख नहीं बर्दाश्त होंदा। जिसलै बंदा कोल कुसै दा मकान थोड़ा जेहा सैल बनदा लभदा ते बंदे दा ढिड्ड सड़ी जंदा, हार्ट अटैक होन लगी पौंदा। अपने दुख कोलू दुखी नहीं बंदा, बंदे गी दूए दा सुख बर्दाश्त नहीं होआ दा, क्योंकि बंदा सत्संगी गै नहीं रेहा। ते सत्संगी बंदे दा गै कल्याण है महाराज जी। जेह्ड़ा मनुक्ख जन्म लेइयै सत्संगी नहीं है, ओह् ते ऐवें गै क्वांटल दा भार चुक्कियै ते धरती पर बोझ पाए दा होंदा। ऐवें क्वांटल शरीर चुक्कियै ते ऐवें धरती पर भी भार पान आए दा, जे राम नहीं जपदा। उस्सै समें शिव जी ने आखेआ, "रावण, केह् गल्ल ऐ?" आखन लगा, "प्रभु, मेरे कोलू मेरे भ्रा दा सुख नहीं दिक्खन होआ दा। मेरे भ्रा बड्डे गी, कुबेर गी तुसें अपने चरणें च कोठा बनाई दित्ते दा ते मिगी इड्डी दूर लंका च, मेरे कन्नै चलो, में तुसें अपने घर लेई। सुनेओ, बड़ी शैल कथा। शंकर बाबा ने केह् कीता? रावण गी अपने हत्थें इक शिवलिंग दित्ता। शिव जी ने आखेआ कि मेरा स्वरूप गै लिंग ऐ, शिवलिंग मेरे गै दर्शन न। जिसलै कोई शिवलिंग दे दर्शन करदा ते ओह् साक्षात मेरे दर्शन करदा ऐ, ओह् मी ते होना। अपने हत्थें शिव जी महाराज ने रावण गी शिवलिंग दित्ता निक्का जेहा, "एह् लै, लेई जा मिगी।" आखन लगा, "कुत्थै रखगा?" आखन लगा, "लंका दे बिच।" शिव जी ने सोचेआ कि मी ते भगवान आं, ते इस रावण दे घर कि'यां जां, जेह्दे घर रोज गवां ज्हारां बढोंदियां होन। ज्हारें गवें दा बध रावण दी लंका च रोज होंदा ऐ, हजारां गवां बड्ढियां जंदियां रावण दी लंका च, ते मी उत्थै कि'यां रेही सकना? भगवान उत्थै रेही सकदा? भगवान ते उस घर औंदा जिस घर पूजा पाठ होऐ। जित्थै कदें साधुएं संतें चरण गै निं पाए रावण दी लंका च, उत्थै मी केह् करन जाइयै? इ'यां मना च शिव जी ने सोचेआ, जे मी रावण दी लंका च चली गेआ ते कल हर कोई पापी मिगी लैन आई जा। शिव जी ने आखेआ, "भी एह् लै, इक शर्त ई मेरी, जे रस्ते बिच मिगी कुतै रक्खेआ ना ते मी उत्थै स्थापन होई जाना। लेई जा मिगी, पर मी रस्ते च निं छोड़ेओ।" आखन लगा, "इन्ना हारा ते तू बट्टा, मी एड्डा बड़ा कलाश तली उप्पर चुक्की लेआ प्हाड़, ते इन्ने हारे बट्टे गी मी कैह्ली आखा छोड़ना?" अहंकार आई जा ना, जिसलै अहंकार आई जाए ना, ते बट्टा बी नेईं चकोंदा बंदा। शिव जी ने आखेआ, "रावण, एह् कलाश चुक्केआ ते मेरी किरपा कन्नै, जिसलै तेरे उप्पर मेरी किरपा निं होनी ते तेरे कोलू एड्डा हारा बट्टा बी निं चकोना।" मतलब समझा दे ओ? अज्ज अगर अस कुछ हैं, रुट्टी खा दे आं, साढ़े कोल कोठा ऐ, इज्जत ऐ, मान सम्मान ऐ, ते भगवान दी किरपा ऐ। अस एह् म्हान निं करचै कि अस, साढ़े बराबर कोई निं ऐ। जिस दिन ओह्दी किरपा हटी जानी ऐ, खरे घर रुट्टी बी निं रौह्नी। भगवान ने, शिव जी ने आखेआ, "रावण, तू कलाश चुक्का दा ते मेरी किरपा ऐ। जिस दिन मेरी किरपा हटी जानी, तेरे कोलू गीह्टा बी नेईं चकोना।" ते अस बी इस चीजा गी गंढी ब'न्नी लैचै कि अज्ज अगर अस कोई गड्डी झूटा दे आं, कोई स्कूटर झूटा दे आं, कोई मोटरसाइकिल झूटा दे आं, शैल रुट्टी खा दे आं, ते भगवान दी किरपा ऐ महाराज जी। जिस दिन भगवान दी किरपा होई जानी, साढ़े ख'ल्ल साइकिल बी निं रौह्ना। एह् ओह्दी किरपा ही महाराज जी, ओह्दी किरपा गी चेता रक्खेओ, रावण आंगर भुल्ली निं जाएओ। इ'यै आखना कि भगवान, मी सैकला जोड़ा नहीं ही जिसी तू अज्ज गड्डी देआ दा। मेरी ते औकात सैकला दी नहीं ही। एह् चेता रक्खना, रावण आंगर भुल्ली निं जा। रावण उस शिवलिंग गी लेइयै जा दा ऐ, अहंकार बड़ा ऐ कि मैं कलाश चुक्की लेआ। कलाश चुक्केआ हा ते तेरे उप्पर शिव जी दी किरपा हा। जे किरपा नहीं होंदी ते तेरे कोल बट्टा भी नहीं चुकोना। गुरु किरपा, गुरु किरपा बड़ी बड्डी चीज है महाराज जी। आखदे ना, अस तुस लोक अपनी करनी कन्नै नहीं पुज्जी सकदे भगवान कोल, एह् मैं तुसेंगी सनाई ओड़ना, क्योंकि इन्ना साढ़े कोल टैम गै नहीं होंदा भजन करने दा कि अस अपनी करनी कन्नै भगवान पाई लैगे। नहीं है साढ़े कोल टैम। भगवान गी पाने लेई बड़ी भक्ति दी लोड़ होंदी है, बहुत ज्यादा भक्ति। ओह् साढ़े कोल होई गै नहीं सकदी, क्योंकि अस घ्रिस्ती लोक आं, सानू 100 पापड़ बेलने पौने। अस अपनी करनी कन्नै कदें भगवान गी निं पाई सकदे। पर उ'आं इक गल्ल ऐ, गुरु कृपा च इन्नी ताकत होंदी ऐ कि गुरु चाहे ते पापी कोलू पापी बंदे दी गंदगी चों बाहर कड्ढी सकदा अपने पुन्न कन्नै। कड्ढेआ महाराज जी अजामल पापी। अजामल ओह् पापी ही, एड्डा पापी ही कि जिस रस्ते अजामल दा घर हा, उस रस्ते डरदा कोई लंघदा नहीं, लुट्टी लैंदा हा। साधु भी लुट्टी लैंदा हा, मारी ओड़दा हा। उस रस्ते लोक डरदे नहीं लंघदे जिद्धर अजामल दा घर हा। और जिसलै अजामल बाजार दे विच पुजदा हा ते बाजार बंद होई जंदे। एड्डा पापी बंदा। पर इक संत ने कृपा कीती, इक गुरु ने कृपा कीती। जन्म कोलों लेइयै मरने ताड़ी पाप करने आह्ले गी सकैंटें च भगवान दे घर पजाई ओड़ेआ। हां, गुरु पजाई सकदा। गुरु चाहे ते हर मनुक्ख गी गंदा चों बाहर कड्ढी सकदा, क्योंकि गुरु दी करनी होंदी, गुरु दी कमाई होंदी। ओह् अपनी कमाई कन्नै पापी कोलू पापी गी तारी सकदा। गुरु च इन्नी पावर होंदी। जां ते फिर इन्ना भजन करो, इन्ना भजन करो कि खुद तरो, ते जे इन्ना भजन नेईं करने जोड़े, ते फिर गुरु गी खुश करी लैओ कि गुरु दी करनी कन्नै गै अस तरी जाचै। एह् सौखा रस्ता ऐ। भगवान ने रामायण च आखे दा ना, गुरु पद पंकज सेवा तीसरी भक्ति अमान। राम जी ने भिल्लनी दे घर आखेआ हा कि जे तुस नेईं गै कुछ करने जोड़े मूर्खो, ते गुरु दे गै लड़ लग्गी जाओ, ओह् बी तुसेंगी मेरे सिवा बचाई ओड़ग। इन्ना हारा ते करी सकदे ओ ना। गुरु दे कन्नै छल बल नहीं करो। गुरु गी इक परमात्मा समझो, गुरु गी इक ईश्वर समझो, गुरु गी भगवान समझो, ओह् बी तुसेंगी मेरे सिवा पजाई ओड़ग। ओह् अपनी करनी कन्नै तुसेंगी पजाई ओड़ग। जे तुसेंगी विश्वास ऐ ते मैं अपनी करनी कन्नै हून नहीं पुज्जी सकदा भगवान दे घर, ते गुरु दे बनी जाओ, गुरु तुसेंगी पजाई ओड़ग। उस समय गीता च पढ़दे हो तुस, गीता च भगवान ने आखे दा नहीं है, "जो गुरु का भगत है सो मेरा भगत है, जो गुरु का सेवक है वो मेरा सेवक है।" उस्सा समय रावण उप्परा गुरु किरपा हटी गेई। जिन्ना चिर ते गुरु दी किरपा हा ते रावण कलाश भी चुक्की लैंदा हा। जिसलै पार्वती ने ताना मारेआ शिव जी कि इ'यै ले चेले बनाए दे नी जेह्ड़े गुरु पर, गुरु गै धूं देआ दे। शिव जी ने आखेआ, "अच्छा रावण, जे तुगी बल थ्होया हा ते मेरी किरपा कन्नै थ्होया, जे तुगी 20 बावां थ्होइयां हां ते मेरी किरपा कन्नै थ्होइयां, पर तू उ'नें बावें गी मेरे उप्पर बरतन लगी पेआ।" एह् राक्षस वृत्ति दे लोक होंदे, इ'नेंगी राक्षस वृत्ति आखदे कि जेह्दे कोलू कुछ सिक्खना, जेह्दे कोलू कुछ पढ़ना, जेह्दे कोलू कोई गुण लैना, ओह्दे उप्पर गै बरतन लगी पौना। इसी राक्षस वृत्ति आखदे। इसी आखदे विश्वासघात। आखदे ना, हर पाप दा प्रायश्चित ऐ, साढ़े शास्त्रें च लिखे दा, पर विश्वासघात करने आह्ले दा प्रायश्चित कुसा शास्त्र च नहीं ऐ। हर पाप करने आह्ले दा इक दिन नरका चों खलासी होई जानी ऐ, पर जिन्न कुसा कन्नै धोखा कीते दा ऐ, जिन्न कुसा दा विश्वास तोड़े दा ऐ, ओह्दी खलासी नरका चों इन्ना चिर नहीं होनी जिन्ना चिर सूरज, चन्न, धरती दी उम्र। एह् बड्डा पाप ऐ, विश्वासघात करना, कुसा दे विश्वास गी तोड़ी ओड़ना। एह्दा ते प्रायश्चित गै कोई निं महाराज जी। एह् बड्डे पापें च आई गेआ विश्वासघात। रावण उस शिवलिंग गी लेइयै ते घरा गी आवा दा हा, शिवजी कोलू लेइयै। जि'यां रस्ते च पुज्जा ना, ते शंकर भगवान ने कृष्ण गी याद कीता, नारायण, हे गोविंद, हे गोपाल, हे नारायण, एह् पापी मिगी अपने लेइयै घर जा दा लंका च। पर एह्दी लंका च ना कोई साधु संत औंदा, ना कोई कीर्तन होंदा, ना कोई सत्संग होंदा, ना गै एह्दी लंका बिच हजारां गवां रोज बड्ढियां जंदियां न। प्रभु, मी उत्थै निं जाना चांह्दा। शिव जी ने कृष्ण अग्गें फरियाद कीती, प्रभु, कोई लीला करो, थुआड़ा नां बल छलिया, कोई ऐसी लीला करो कि मी रावण दे घर निं पुज्जां। ते कृष्ण भगवान ने केह् कीता? रावण गी लघु शंका लगी पेई। शिव जी ने आखे दा हा भई मिगी रस्ते च निं छोड़ेआं। मुरली आह्ले ने ऐसी लीला कीती, ऐसी लीला कीती, शिव ते हरि इक्को न, हरि हर। रावण गी इन्नी लघु शंका लगी, इन्नी लघु शंका, इन्ना पेशाब आया, इन्ना पेशाब आया कि रावण कोलू अग्गें चलन गै निं होआ। रावण चेता भुल्ली गेआ। जिसलै पेशाब दा इन्ना बेग होआ ते रावण गी चेता भुल्ली गेआ ते मी कोई शिव जी कन्नै वचन कीते दा। मती भुक्ख लग्गी दी होऐ ते नियम टुट्टी जंदे। इ'यां तुस रोज कोई ग्राह भगवान दे नां दा कढगे ओ, जिस दिन भुक्ख ज्यादा लग्गी दी, ओह् ग्राह कड्ढना भुल्ली जाओ। जां कोई बड़ी शैल रुट्टी होग ते उस दिन बी ग्राह कड्ढना भुल्ली जाओ। ते जिस दिन रुट्टी शैल नेईं होग खरे, उस दिन सारी थाली भगवान अग्गें धरी ओड़ची। भगवान आखदा, चिंता निं करो, जे 70 साल टब्बरा लेई दौड़ी, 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 दौड़ी थक्की गे ओ, पर टब्बरा ने अजें बी थुआड़ा मान निं कीता, अजें बी तुस टब्बरा गी खुश निं करी सके। सुनो, 70-70 साल, 75-75 साल इस परिवार लेई दौड़ी, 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 दौड़ी दी बुड्ढे होई गे आं, बेकार होई गे आं, पर टब्बर अजें बी खुश निं होया। नेईं ना होया। टब्बरा गी अजें बी प्रसन्न निं तुस करी सके। 70 साल दौड़िए ते भगवान आखा दा, "हून कंडम होई गेआ, टब्बर अजें बी खुश निं होया, पर आई जा मेरे द्वारे, तुगी कंडम बी सांभी लैंग, तू सड़े गले दा होगा, तुगी तां बी बचाई लैंग, आ मेरे द्वारे।" अति पापी से भी पापी, अति नीच से भी नीच, जो मेरी शरण में आता है, मैं उसको अपना बना लेता हूं। 70 साल टब्बरा लेई कीता, टब्बरा गी प्रसन्न नहीं करी सके। 2-4 साल बचे ना, आ भगवान आखा दा, सत्संगी बनी जा, मैं तुगी अपना बनाई लैना, मेरा वायदा है। नहीं ते विचार करियै दिक्खी लैओ। इक दिन इक माता सत्संग जा दी ही ते दुकानदारा गी आखा दी ही, "एह् केले कि'यां न?" आखन लगा, "50 रपेऽ दर्जन।" आखन लगी, "2 दर्जनां पा।" शैल केले हे। "एह् जेह्ड़े दूए न काले काले, एह् कि'यां न फिस फिस करा दे?" आखन लगा, "एह् 20 रपेऽ दर्जन।" आखन लगी, "2 दर्जनां ओह् पा जेह्ड़े 50 रपेऽ दर्जन आह्ले, ते 1 दर्जन एह् पा जेह्ड़े फिस फिस करा दे।" दिक्खो, ते में कोल खड़ोते दा, में आखेआ, "माता, एह् जेह्ड़े 2 दर्जनां केले तूं ले, 50 रपेऽ दर्जन आह्ले, एह् कोह्दे लेई? ते जेह्ड़े तूं 20 रपेऽ दर्जन आह्ले फिस फिस आह्ले लै दी, एह् कोह्दे लेई?" आखन लगी, "एह् जेह्ड़े 50 रपेऽ दर्जन आह्ले केले ना, एह् मिट्ठू दे पापे लेई।" ओह्दे मुंडे दा नांऽ मिट्ठू। "एह् मिट्ठू दे पापे लेई।" ओह्दा नांऽ निं लेआ। ते एह् जेह्ड़े 20 रपेऽ दर्जन न, एह् बी सत्संग जा दियां कूला, सैरियें दे कोठे सदवाह् बैठे दे। एह् 20 रपेऽ दर्जन आह्ले में भगवान उप्पर चढ़ाने, भागवत उप्पर चढ़ाने। जिसलै उ'नें इन्नी गल्ल आखी ना, में आखेआ, "वाह प्रभु वाह, वाह तेरी लीला, सड़े गले दे बी तू अपना बनाई लैना, सड़े गले दे बी तेरे बनी जंदे।" हैं? जेह्ड़े कंडम होई गेदे होन, जेह्ड़े कुत्थै नेईं लगदे होन, प्रभु, ओह् तेरे दरबार चढ़दे। उत्थूं में स्हाब लाइया कि भगवान आखदा, "जिसलै कंडम होई जागा घर, तुगी कोई निं बलाग, उसलै बी तू मेरे कोल आई जागा, में तुगी सड़े गले दे बी अपना बनाई लैना। चिंता निं करेओ तुस, चिंता निं करेओ, आई जाओ तुस ओह्दे दुआरे, सांभी लैंदे।" 70 साल घर आह्लें गी खुश कीता, घर आह्ले खुश निं होए। जेह्ड़े साल दो बचे न, ओह् आई जाओ, सत्संगी बनी जाओ, कृष्ण दे बनी जागे ओ महाराज। कृष्ण तुसें अपना बनाई लैना। जे 20 रपेऽ सड़े दे केलें गी ओह् अपने उप्पर चढ़ाई लैंदा ऐ, ते क्या 70 साल दे उप्पर बुड्ढे गी निं अपने उप्पर चढ़ाई लैग? जां गलत ऐ? पैह्ले ते नहीं मिगी पता, पर हून मिगी पता लग्गा। जेह्ड़ा फट्टे दा नोट होंदा, ओह् भगवान उप्पर लोक चाढ़दे। वाह प्रभु, फट्टे दे नोट भी तू स्वीकार करने। फट्टे दे नोट दो पीस होए दे भी तेरे चाढ़ा दे लोक। जे फट्टे दे नोट तेरे बनी सकदे न, ते साढ़े जे पापी तेरे नहीं बनगन, साढ़े जे पापी नहीं तेरे बनगन। उत्थूं विश्वास होंदा कि वाह, जे तू फट्टे दे नोटें गी स्वीकार कर लैना, चाढ़ने आह्ले गी एह् गल्ल नहीं आखदा कि तू फट्टे दा कैह्ली चाढ़ा दा, ते विश्वास होंदा कि मेरे जोगिंदर शास्त्री तेरे जेहा पापी बंदा भी भगवान दा बनी जा, तू कैह्ली घबरा दा, बनी जाग भगवान दा, तेरे जेहा पापी भी ओह्दा बनी जा। इत्थूं विश्वास होई। रावण गी मल मूत्र लगा बड़ा ज्यादा। ओह् मल मूत्र नहीं लगा, ओह् कृष्ण लीला होई। रावण गी भुल्ली गेआ कि शिव जी ने मिगी आखेआ हा कि रस्ते च नहीं सोनेआ। शिव जी जाना भी नहीं चाहंदे रावण दे घर। जिनें घरें च सत्संग नहीं, जिनें घरें च साधु संत नहीं औंदे, जिनें घरें च साधु ब्राह्मणें दी जूठ नहीं खिल्लरदी, उनें घरें दे सपना भी नहीं कोई लै कि भगवान साढ़े आओ, कदें नहीं आई सकदा। भगवान उत्थे औंदे ही जित्थे संत औन। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी, नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। मीरा संतां दे जूठे भांडे, मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी, नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। जय हो, ताड़ी मारिए। हरि बोल। राणा बोली ना मारी मैं ते थक गईयां। राणा बोली ना लाई मैं ते थक गईयां। अपने गोरां दे रंग विच रंग गईयां। अपने गोरां दे रंग विच रंग गईयां। अपने हरि गेइयां। मीरा सैय्यदां दे जूठे भांडे मांजदी ओ, मीरा सैय्यदां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। ताड़ी मारिए, जय हो, जय हो, हरि बोल। हरि बोल। हरि बोल। दिक्खो, मीरा दे घर मुरली आह्ला औंदा हा ते मीरा संगतें दी सेवा करदी। माता लोई दे घर मुरली आह्ला आया ते माता लोई संगतें दी सेवा करदी, है ना? भिल्लनी दे घर राम आया ते भिल्लनी संगतें दे रस्ते सोचदी ही। भगवान आखदे, "रावण, मी तेरे घर नहीं जाना, क्योंकि तेरे घर साधु संगतें दा मान सम्मान है। जेह्दे घर संत नहीं जंदे, उं'दे घर मैं भी नहीं जंदा।" प्रथम भगति संतन कर संग। शिव जी ने आख्या, "हे कृष्ण, मी एह्दे घर नहीं जाना पापी आह्ले, क्योंकि एह्दी लंका विच रोज हजारें गवें दा वध होंदा ऐ। एह्दी लंका विच साधु ब्राह्मणें दा अपमान होंदा ऐ। मी नहीं जाना एह्दे घर, कोई लीला करो।" मुरली आह्ले ने, ग्वाला बनी गेआ मुरली आह्ला। ग्वाला बनियै ते अग्गें आई गेआ। रावण आखन लगा, "ओ गल्ल सुन यार, मिगी बाथरूम लग्गे दा बड़ा, लघु शंका लग्गी दी ऐ। एह् लै, इक मिंट, एह् शिवलिंग फड़।" ओह् शिवलिंग नहीं, शिव जी महाराज। उस ग्वाले ने आखेआ, "भी गल्ल सुन मेरी, मी मता चिर नहीं इसी चुक्की सकदा, 2 मिंट टाइम।" आखदा, "कोई गल्ल नहीं, तू फड़, मी आया।" क्यों कि भगवान कोल होन ते पवित्रता चाहिदी। रावण लघु शंका करन चली गेआ, उसी नहीं पता कि कृष्ण गै ग्वाला बने दा, उन्नै शिवलिंग फड़ाई ओड़ेआ उसी। ते शिव जी ने आखेआ, "जित्थै धरती पर रखगा, उत्थों मी उट्ठना नहीं।" महाराज जी, उस्सा समें रावण गी इन्नी लघु शंका लग्गी, इन्नी लघु शंका लग्गी कि रावण 2 मिंट के, रावण गी घंटा लग्गी। पिच्छू कृष्ण भगवान ने ओह् शिवलिंग उत्थै स्थापन करी ओड़ेआ। ओह् ऐ बैजनाथ धाम। बोलो बैजनाथ धाम भगवान की। धाम बनी गेआ। कृष्ण उत्थै धरियै ते चली गे। रावण जिसलै बाथरूम करी आया, हत्थ पैर धोते, करूली कराली कीती, मंदर दे अंदर इ'यां कदें इंटर नहीं होना। मंदर दे अंदर हत्थ पैर धोते बगैरा, बाथरूम जाइयै हत्थ पैर धोइयै मंदर जाना, नेईं ते पुन्न करदे करदे पाप होई जा। राजे नृग आंगर। हत्थ पैर धोइयै जिसलै रावण आया ते दिक्खेआ ते शिवलिंग उत्थै स्थापन होई गेदा, ना ग्वाला ते ना कुछ, ग्वाला है गै नहीं, मुरली आह्ला हा। महाराज जी, इन्ना हारा बट्टा ओह्, बैजनाथ धाम भी दिक्खी आए। 12 ज्योतिर्लिंगें च इक ज्योतिर्लिंग ऐ, इन्ना हारा बट्टा ऐ, एह् उंगल दा जिन्ना। रावण ने टिल्ल मारी ओड़ी, ओह् बट्टा नहीं चुकोया जेह्ड़ा कलाश चुक्की ओड़दा। जेह्ड़ा कलाश गी ल्हा दा ऐ, अज्ज इन्ना हारा बट्टा नहीं चुकोआ दा। टिल्ल मारी ओड़ी। अज्ज भी बैजनाथ धाम जागे ओ ना, ओह्दे उप्पर रावण दे अंगूठे दा नशान। मैं खुद दिक्खी आया। लिखे दा साढ़े शास्त्रें च कि जेह्ड़ा 12 ज्योतिर्लिंगें दा सिमरन करी ओड़दा, नाम लेई ओड़दा ना, ओह्दे सत्त जन्म दे पाप धुची जंदे न सवेरे शाम। ते जेह्ड़ा 12 ज्योतिर्लिंगें दे दर्शन करी लै, ओह् दुनिया च जींदा बंदा मुक्त होंदा, मुक्त होंदा। आखदे पैसे इस लेई गै कमाने होंदे कि तीर्थ करचै अस। पैसे इस्सै लेई गै कमाए जंदे कि अस तीर्थ करचै। ते तीर्थ तां होंदे जे राम दी कृपा होए। तीर्थ करने कन्नै मन शुद्ध होंदा, मन शुद्ध होवे ते फिर ओह् मन कथा च लगदा। तीर्थ न्हौने कन्नै मन शुद्ध होंदा, जिसलै मन शुद्ध होंदा ते फिर मन करदा हून कथा च चलचै। पैसा कमाना गै तीर्थ करने लेई। उस्सा समें रावण जौं बट्टे गी पुट्टन लगा, जौं पुट्टन लगा, इन्ना हारा बट्टा नहीं हिल्लेआ। रावण आखन लगा, 20 बाह्वां मेरियां, कलाश में तली पर चुक्की लैंदा रेहा, कलाश पर्वत जेह्दे पर शिव जी रौंह्दे न, अज्ज मेरे कोल इन्ना हारा पत्थर नहीं चुकोआ दा, गल्ल केह् होई? भोलेनाथ, तुस मेरे गुरु ओ, मिगी दस्सो की नहीं बट्टा चुकोआ दा? आकाशवाणी होई, रावण, जिस दिन तू कलाश चुक्केआ हा, उस दिन तेरे उप्पर मेरी कृपा हा। ते आखन लगा, अज्ज आखन लगा, हून तेरे उप्पर कृपा हटी गेई ऐ। जेह्दे उप्पर कृपा राम दी होवे ना, सज्जनो, ओह् कलाश भी चुक्की ओड़दा ई, ते जो कुछ मर्जी होवे, ओह् करी ओड़दा ई। ते जिस दिन कृपा हटी जाए, ते उस दिन गीटा बी निं बंदे कोल चुकोंदा। रावण, तेरे उप्परा कृपा हटी गेई ऐ। अज्ज दे बाद च तेरे उप्परा गुरु कृपा हटी गेई ऐ। अज्ज दे बाद च दिनों दिन तेरे उप्पर दुख औने नी, सुख नहीं औना। सुख इन्ना चिर ही जिन्ना चिर गुरु कृपा हा, पर तू गुरु गी सताना शुरू करी ओड़ेआ। जिन्नै तुगी कुछ दित्ता, तू ओह्दे उप्पर गै बरतना शुरू करी बैठा। अज्ज दे बाद च रावण तुगी कोई सुख दी घड़ी नहीं लब्भग। अज्ज दे बाद च रोज तुगी रोने पौग, क्योंकि तेरे पर अज्ज दे बाद च गुरु कृपा हटी गेई। गुरु कृपा दी इन्नी पावर बंदे अंदर होंदी ऐ महाराज, लभदी ऐ नहीं ऐ गुरु कृपा, ते गुरु कृपा बंदे गी दिनों दिन तरक्की करवांदी ऐ। इंद्र दा जिसले गुरु रुस्सी गेआ हा ना, वृक्षपति इंद्र दा, जिसले ब्रह्म हत्या लगी ही, इंद्र दा गुरु रुस्सी गेआ ते इंद्र उप्परा कृपा हटी गेई, लगे इंद्र उप्पर दुख औन, लगे इंद्र उप्पर दुख औन। इंद्र ने पुच्छेआ कि महाराज जी, इक दिन भी सुख दा नहीं आवा दा, रोज दुख आवा दे। उन्नै आखेआ, तेरा गुरु रुस्से दा ऐ, तेरा गुरु नाराज ऐ तेरे कन्नै। जिन्ने धोड़ी गुरु कृपा नहीं होगी, तू सुख नहीं लब्भी सकदा। रावण गी भी भगवान शंकर ने आखेआ कि गुरु कृपा हटी ऐ तेरे उप्पर, हून तुगी सुख नहीं लब्भी सकदा। तेरी हार होनी ऐ, जित्थे जागा उत्थे हार, जित्थे जागा उत्थे बेइज्जती। इ'यै होंदी गुरु कृपा। गुरु कृपा जित्थे बंदा जाए मान सम्मान मिलदा, जित्थे बंदा जाए उत्थे ओह्दी फतेह होंदी। ते जिसलै गुरु कृपा हटी जाए, जिद्धर जाग उद्धर डो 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 होन लगी पवे, ते समझ लैना देवी देवतें दी भी कृपा हटी गेई ऐ, गुरु दी भी कृपा होई ऐ, जित्थे जाना उत्थे बेइज्जती होआ दी। पर उसलै बंदा सोचदा मेरी बाकफी ऐ, नहीं, तेरी बाकफी नहीं, तेरे पिच्छे गुरु कृपा हा, तां तेरी जय जयकार। अज्ज तेरे पल्ले कक्ख नहीं रेहा ते गुरु कृपा हटी। उस्सै मौके रावण ने बड़ा पुट्टेआ, पर ओह् बट्टा नहीं बटोया। रावण ने आखेआ, हून केह् करां? रावण ने उसी खट्टी ओड़ेआ, खट्टी ओड़ेआ। देवते दिक्खा दे हे। रावण घर चली गेआ ते देवते आए। उ'नें देवतें शंकर भगवान गी आखेआ, प्रभु, इत्थै सदा सदा विराजमान रहो, थुआड़े भगत औन, थुआड़े भगतें दे चरण पौन, एह् जगह बैजनाथ धाम बनी ऐ, तीर्थ बनी ऐ। जित्थै भगवान दे भगत बौंह्दे, उत्थै तीर्थ बनी जंदा। तीर्थ नहीं बड्डा, भगवान दा भगत बड्डा। तीरथ भगवान दे भगतें बनाए। तीरथ के फल एक है, संत मिले फल चार। तीरथ कोलू भी चार गुना फल है, कोई संत मिले। मैं सना दा हा कि उस समें दिक्खी लैओ, ओह्दे बाद च रावण उप्पर कोई सुखा दी घड़ी नहीं आई, दुख गै दुख आए। रोना गै पेदा रेहा, चीकां गै आइयां उस घरा च, हाहाकार गै मची दी रेही। क्या करना उस सुन्ने दी लंका गी? केह् करगे ओह् मते मार्बल पाइयै, केह् करगे ओह् मतियां कोठियां सजाइयै, जे थुआड़े घर प्रभु किरपा नहीं ऐ? पैह्ले प्रभु किरपा अंदर बसाओ। हे भगवान, तेरी किरपा होवे, तेरी किरपा होवे ते घर सोहना लगदा, जे तेरी किरपा नहीं होवे ते घर भी खाने गी पौंदा ऐ। केइयें लोकें बड़ी बड़ियां सोहनियां कोठियां बनाई दियां ते सोड़ियै नट्ठा ऐ। ते किरपा भगवान दे नाम कन्नै होंदी ऐ महाराज। ऐसी नाम भजन कीर्तन आखदे, जेह्ड़े लोक जग करदे उंदे घर भगवान होंदे। दिक्खी लैओ, जिन जिन कीता ओह्दे घर भगवान आए। राजे दशरथ ने जग कीता ते राम चौं रूपें च आया, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, जग कन्नै आया। राजे बलि ने जग कीता ते राजे बलि दे घर बामन भगवान आए। राजे नाभि ने जग कीता ते ओह्दे घर ऋषभ देव भगवान आए। दस्सो, कु'न कु'न जग कीता जिंदे जग विच भगवान नहीं आए? पांडवें जग कीता ते पांडवें दे जग च कृष्ण आया। जग मतलब पूजा, पूजा होवे ते भगवान आंदे, इ'यां नहीं आंदे। जिन जिन जग कीता है भगवान ओह्दे घर जरूर आए ने महाराज। जग कल्याण करदा दुनिया, जिसी अस विष्णु जग आखने। राजे बलि ने जग कीता, राजा बलि राक्षस हे, तो पूजा बड़ी करदा, बड़ी पूजा करदा। राजा बलि पिछले जन्म च जुआरी ही, शराबी भी ते जुआरी भी पिछले जन्म च। ते इस जन्म च राजा बलि त्रेलोकी दा राजा ऐ, जेह्दे घर भगवान आवा दे। राजे परीक्षित गी शंका होई गेई कि गुरुदेव, इक जुआरी राजा बनी, जुआरी दे घर भगवान आए, क्यों? भगवान ते भगतें दे घर औंदे। सुखदेव मुनि आखा दे कि राजा बलि पिछले जन्म च जुआरी ही, इक दिन जुआ खेलिए ना, मुट्ठ भरी दी ही पैसें कन्नै, जित्ते दा हा जुआ, मुट्ठ पैसें कन्नै भरी दी ही, ते जुआरिया दा संबंधी कौन होंदा? कंजरी। जेह्ड़ा जुए च पैसे जुतदा हा, ओह् कंजरी कोल दिंदा, वैश्या, तवायफ। पैसे जित्तिए ते उस तवायफ कोल जा दा हा तौले तौले। रस्ते च ठेडा लग्गा ते डिग्गी पेआ। जियां ठेडा लग्गा, डिग्गेआ, हत्था विचों पैसे छुड़के ते ओह् शिव जी दे मंदर चढ़ी गे। ओह् शिव मंदर च पेई। ओह् मरी गेआ जुआरी, ठेडे कन्नै गै मरी गेआ। तुसें दिक्खेआ, राम रामायण दिखदे रेह् ओ टीवी च, जिसलै राम ने रावण गी मारी ओड़ेआ ते देवते रावण कोल आए, हे राम कोल, आखन लगे, "प्रभु आज्ञा करो, केह् सेवा करचै?" ते राम ने देवतें गी आखेआ कि अमृत दी बरखा करो, देवतें कोल अमृत ऐ। एह् जेह्ड़े मेरे बानर बालू, जिंदियां बाह्मां कटोई दियां न, लत्तां कटोई दियां न, सट्टां लग्गी दियां न, तुस अमृत दी बरखा करगे ते सारे गै स्हेई होई जाग, मरे दे जींदे होई जाग। देवतें अमृत बरशा कीती। जिन्ने बांदरें दियां लत्तां बाह्मां कटोई दियां, अंग कटोए दे, सारे ठीक होई गे। हनुमान दिक्खा दा। हनुमान ने आखेआ कि देवतें भगवान गी पुच्छेआ, "केह् सेवा करचै?" ते में बी पुच्छी लैं, "भगवान, मिगी बी दस्सो, में केह् सेवा करां हून थुआड़ी?" ते भगवान राम ने पता केह् आखेआ हनुमान गी? "हनुमान, इ'यां कर, रावण दा खजाना चैक कर।" रावण मरी गेदा हा। जित्थै रावण दा खजाना, जित्थै रावण ने धन रक्खे दा, उस धन गी बानरें गी लै ते सारा लटाई ओड़ो, खत्म करी ओड़ो धन, ओह्दी बरखा कर। हनुमान गेआ बानरें गी लेइयै, ते जिन्ना रावण दा धन है ना, जिदी लंका गै सुन्ने दी, ओह्दे कोल किन्ना धन होग? हनुमान ने बानर सेना लेइयै ते पूरे धन दी लोटी पाई ओड़ी। लुट्टी लेआ बानरें बालुएं सारा। नारद आई, नारद आखन लगे, "प्रभु, एह् केह् लीला? रावण ते मरी गेआ, पर एह् विभीषण ओह्दा भ्राऽ, पैसा सारा लटाई ओड़गे ते एह् बेचारा केह् करग इत्थै? इसी तुसें राज दित्ता ऐ।" राम आखन लगे, "नारद जी, एह् जेह्ड़ा रावण ने पैसा कट्ठा कीते दा, सारा दो नंबर दा, सारी दो नंबर दी कमाई ऐ। इ'नें लोकें गी लुट्टियै, मारियै, कुट्टियै, ठग्गियै, पैसा कट्ठा करी करियै ते खजाने च सुट्टे दा ऐ। एह् पैसा जेह्ड़ा बरतग, ओह्दी बुद्धि भ्रष्ट होई जानी। दो नंबर दी कमाई जेह्ड़ा बरतदा, ओह्दे बच्चे दी बी बुद्धि भ्रष्ट होंदी ते ओह्दी बी होंदी। ओह् बच्चे बी आज्ञाकारी हैनी होंदे। जिस मां प्यो ने बच्चें गी दो नंबर दा पैसा खलाए दा, ओह् बच्चे आज्ञाकारी नहीं होंदे। चैक करी लैओ, आखे लग्गने आह्ले नहीं होंदे। ओह् मां प्यो गी अक्खां दस्सने आह्ले होंदे। दिक्खी लैओ तुस, करेओ ट्राई करो। मां प्यो गी सुख देने आह्ली औलाद नहीं होग। और ओकड़ा पैसा घरा च कदें भी सुख नहीं देग, घरा च कदें भी बरकत नहीं होग। इस करियै राम ने हनुमान गी आखेआ, "हनुमान, एह् पैसा रावण ने दो नंबर दी कमाई कन्नै कट्ठा कीते दा, लोकें गी मारी कुट्टियै, ठग्गियै कट्ठा कीते दा एह् पैसा विभीषण जैसा भगत बरतग ना, ते विभीषण दी भी बुद्धि भ्रष्ट होई जानी। विभीषण मेरा भगत ऐ, मी अपने भगत गी बचाना, मी अपने भगत गी इ'यै लेई कमाई ओह्दे घर औन गै नहीं दिंदा, अपने भगत दे घर। इ'यै लेई कमाई मी उसी गै करन दिन्ना जेह्ड़ा रावण दे वंश दा होऐ। भगत गी मी इ'यै ले पासै जान गै नहीं दिंदा, गलत पासै।" समझ लैना, जिसलै गलत कर्म करदे तुसें गी घाटा पवा, ते भगवान थुआड़ी किरपा ऐ, भगवान तुसें गी मना करा दा कि गलत कम्म नहीं करो। ते जे तुसें गलत कम्म करदे फायदा होआ दा, ते समझ लैओ कि भगवान तुसें गी बर्बाद करना चांह्दा। भगवान तुसें गी बचाना चांह्दा जे तुस गलत कम्म करदे घाटे पवा दे। किरपा। उस्सा समें हनुमान ने सारी लोटी पाई ओड़ी, बानर लुट्टा दे, खु'ल्ला लुट्टा दे। नारद गी भगवान आखा दे कि सारा हराम दा पैसा, दो नंबर दा पैसा रावण ने कट्ठा कीते दा, एह् सारा खाली होग ते फिर जाइयै इत्थै कोई राज करी सकदा ऐ, नेईं ते जेह्ड़ा इत्थै राज करग, ओह्दी बी बुद्धि रावण कुंभकर्ण आंगर लेखा होई जाग। एह् गल्लां निं ऐ, एह् गल्लां असेंगी समझाने आह्लियां न कि उप्पर आह्ली कमाई बच्चें लेई निं लेआएओ। लभदी ऐ, पर बेड़ा गर्क करी ओड़दी। घर च सुख शांति मंगो। परमात्मा घर बनाया, घरा बिच इ'यै लेइयां कथां होन, इ'यै ले कीर्तन होन, इ'यै ले हवन होन, इ'यै लेई पूजा पाठ होवे, बच्चे मां प्यो दे आज्ञाकारी होन, एह्दे कोलू बड्डा स्वर्ग कोई नहीं। एह्दे कोलू बड्डा स्वर्ग कोई नहीं हो, एह्दे कोलू बड्डा बैकुंठ कोई नहीं हो। ते घरा च पैसा बड़ा होया ते रोज डांग चले, रोज इक दूए दी कोई गल्ल नहीं मन्ने, ते उस घरा गी केह् करना महाराज, उत्थै आत्म हत्या होंदी। उत्थै लड़ाइयां होन, उत्थै आत्म हत्या होंदी। राजा बलि जेह्ड़ा जुआरी ही, ओह् मरी गेआ। पैसा शिव जी दे मंदर च कोई सीमेंटा दी गुत्थी लग्गी। ओह् जेह्ड़े पैसे हे ना, ओह् सीमेंटा दी गुत्थी लग्गी गेई शिव जी दे मंदर। ओह् ते मरी गेआ। मरियै जिसलै धर्मराज दी कचैह्‌री च गेआ, धर्मराज ने चित्रगुप्त गी आखेआ, "दिक्खां हां केह् करी आया।" उत्थै निं महाराज पेश चलदी ते ना कोई चलाकी चलदी। उत्थै पूरी बेही खोह्‌ली दी होंदी ते इक इक कर्म बंदे दा लब्भा दा होंदा, इक इक कर्म। जन्म कोलू लेइयै मरने ताड़ी पूरी गै डिटेल उत्थै सामने आई जंदी। जेह्दे ते अच्छे कर्म होन, ओह् साथी कड्ढियै खड़ोंदा, ते जिन्न कीते दे गै पाप बेईमानियां ना, ओह् फिर उत्थै रोंदा। श्री राम। हरि ओम। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया, किते साडी गली वल। मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ, ओ हारां वालड़िया। कुस सुन ते अपनी सना। बंसरी वालड़िया। किते साडी गली वल आ। ओ हारां वालड़िया। जय हो। ताड़ी मारिए। हरि बोल। जय हो, ताड़ी मारिए। हरि बोल। रोज मैं तेरे सतसंग आवां। तेरे सतसंग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। दुख देना, दुख देना रोज भला मुरलिया। लड़िया। ओ दुख देना रोज भला। हारां लड़िया। किते साडी गली वल आ। बंसरी वालड़िया। जय हो। जय हो। हरि बोल। जय हो। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। अर्जुन वांगू बोल मिठा के। अर्जुन वांगू बोल मिठा के। बांग सुदामा गल नाल लाके। बांग सुदामा गल नाल लाके। सानू भी गल नाल ला मुरली वालड़िया। ओ सानू भी गल नाल ला। राम वालड़िया। ओ किते साडी गली वल आ। मुरली वालड़िया। जय हो, हरि बोल, जय हो, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। हरि बोल, जय हो। जय हो, हरि बोल, हरि बोल। हरि बोल। भाई, एह् भैनां नच्चा दियां ने जी चाऽ कि साढ़े भ्राऽ कथा करा। हैं? भ्राऽ करग ते भ्राएं दे कन्नै कन्नै खरे भैनां बी खचोई जान। रोज मैं तोके तागे उडावां, बोलो। तोके तागे उडावां। तागे उडावां नाले ओसियां पावां। तागे उडावां नाले ओसियां पावां। साडी भी अपनी बना मुरली वालड़िया। ओ किते सानू भी अपना बना। राम वालड़िया। जय हो। श्री राधे, जय हो। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो। श्री राधे। हरि बोल। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तैनू याद करावां। रोज मैं तैनू याद करावां। माया रोज मुरली वालड़िया। माया रोज बला। राम वालड़िया। साडी गली वल आ। बंसरी वालड़िया। श्री राधे, जय हो। जय हो। हरि बोल। जय हो। प्यार तेरे दी भुख विशामा। प्यार तेरे दी भुख विशामा। दे दर्शन दा सुख विशामा। दे। भुख विशामा। किसानों में, किसानों में अपना बनाओ मुरली वालड़िया। किसानों में अपना बनाओ आराम वालड़िया। कित साडी गली वल आओ मुरली वालड़िया। हरि बोल। हरि बोल। राधे राधे गोविंद गोविंद राधे। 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 ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। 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 गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। बोलो श्री वृंदावन बिहारी लाल की जय। महाराज जी, जिन्ना कोई मर्जी अमीर बंदा होवे, जिड्डा मर्जी कोई राजा महाराजा होवे, इन्ने धोड़ी शांति नहीं मिलदी जिन्ने धोड़ी ओह भगवान दा नां नहीं लैंदा। तुस दिक्खी लैओ, बड़े बड़े राजे भी आनियै ते इद्धर डिग्गे आनियै। बड़े बड़े करोड़ां अरबांपति लोक भी भगवान दे पिच्छे दौड़ा दे। जे पैसे विच शांति होंदी ते उंदे कोल ते पैसे बड़े न, पर फिर ओह इद्धरा गी औंदे न। परमात्मा दा नां ले बगैर सुख शांति नहीं आई सकदी। राजा बलि जिसले मरियै धर्मराज दे घर गया ते धर्मराज ने चित्रगुप्त गी आखेआ, "दिक्खां जुआरी केह् करी आया ऐ?" चित्रगुप्त ने जिसले बेही खोली, उन्नै आखेआ, "महाराज जी, कोई पुन्न नहीं ऐ, छड़े पाप। पर इक ऐ, एह्दे कोल कर्म होए दा, इक कर्म बनी गेदा एह्दे कोल। मरदे मरदे कुतै एह्दे चार पैसे शिव जी दे मंदर लग्गी गेदे न। कोई सीमेंट दी गुत्थी मंदर च लग्गी गेदी एह्दे पैसे।" हुन धर्मराज सोचन लगी पेआ कि शिव जी दे मंदर च पैसे लाने आह्ले बंदे दा ते पुन्न बड़ा होना। धर्मराज ने आखेआ, "भई गल्ल सुन, इस जुआरिया गी ढाइयें घड़ियें लेई स्वर्ग दा राजा बनाया। ओह् तेरा पुन्न ऐ, बाकी तेरे सड़े पाप न। बोल, हून पैह्ले तू पुन्न दा फल खाना ई जां पापें दा फल खाना ई? बाकी ते सड़ा नरक ऐ, पर एह् जेह्ड़ा ढाई घड़ी तेरे लेई सुख ऐ, ओह् जेह्ड़ा शिव जी दे मंदर च तू चार पैसे लाई बैठे दा ना, ओह् ढाई घड़ी मतलब 1 घैंटा, 24 मैंटें दी इक घड़ी होंदी, 48 घैंटा इक तेरी स्वर्ग दा राजा बनाया।" आखन लगा, "पैह्ले मिगी पुन्न दा गै फल दे।" इंद्र गी उन्नै आखेआ, "भई कोई 1 घैंटे लेई तू सैर सपाटा करियै ते कुर्सी उप्पर इसी बौह्न दे, एह् जुआरिया, क्योंकि एह्दा पुन्न गै ऐसा ऐ।" महाराज जी, 1 घैंटे च जिसलै ओह् इंद्र दी कुर्सी पर बैठा, इंद्र होंदा देवतें दा राजा, स्वर्ग दा राजा। मना च सोचन लगा कि पुन्न करने कन्नै इन्ना सुख लभदा, मी ते पापिया ने सारी उम्र गुआई ओड़ी पापें च गै। मी ते नलायका ने कीता गै कक्ख नहीं, पुन्ने दा इन्ना फल मिलदा। महाराज जी, एह् जेह्ड़ा कर्म तुस करा दे ओ, जेह्ड़ा बीऽ पा दे ओ, एह् कोई थोह्ड़ा जेहा फल थोह्ड़ा लब्भना तुसें। कर्म ते उत्थे हर इक लखोई जाना, पर एह् जेह्ड़े कर्म करा दे ओ ना तुस, एह् कर्म, इ'नें कर्में गी उसलै नोट बनी जाना महाराज। जि'यां इत्थे नोट सुख दिंदे, उत्थे कर्म सुख दिंदे बंदे, उत्थे नोट आ नहीं जंदे। एह् जेह्ड़े कर्म तुस अच्छे करा दे ओ, इ'यै अग्गें जाइयै नोट बनी जाने। उन्न आखेआ कि में एड्डा पापी ही कि पुन्ने दा इन्ना फायदा होंदा, इन्ना मजा होंदा, ते पुन्न मेरे कोल होया कोई नहीं। आखन लगा, 1 घैंटे लेई जिसलै उसी स्वर्ग दी कुर्सी पर ब्हालेआ ना, उन्न आखेआ, जे पुन्न करने कन्नै इन्ना सुख लभदा ऐ, ते उन्न 1 घैंटे विच स्वर्ग च जिन्नियां चीजां हां मुल्यवान, सब दान करी ओड़ी। उन्न आखेआ, 1 घैंटे लेई राजा बनना ते पुन्न कमाई लैना। 1 घैंटे च सारे ऋषि मुनि सद्दे उन्न, स्वर्ग च जिन्नियां चीजां कीमती ही, उन्न सड़ा कीता गै दान। कामदेव नूं गौ दान करी ओड़ी, कल्प वृक्ष दान करी ओड़ेआ। जिन्नी स्वर्ग दियां शैल शैल चीजां हां, उन्न 1 घैंटे च सिर्फ कीता गै दान। एह्दा मतलब समझा दे ओ तुस? जिसलै थुआड़ी घरा विच मनोग ना चलग, थुआड़े बोझे च पैसे होगन, उसलै तौले तौले पुन्न करी लैओ। इक दिन ओह् बी घड़ियां आई जानियां, थुआड़ी घरा चा नहीं मनोग, ना थुआड़े कोल पैसे होने, कुसै अग्गें हत्थ अड्डने, ते कुसै अग्गें मंगियै करने आह्ले बंदे कोल पुन्न नहीं होंदे। एह् चेता रक्खेओ। जेह्ड़ा कुसै कोलू मंगियै पुन्न करना, ओह् पुन्न नहीं करी सकदा बंदा। पुन्न इन्ना चिर गै बंदा करी सकदा जिन्ना चिर बंदे दी बोझा भरोचे दा ऐ ते घरा च चला दी। जिसलै घरा च थुआड़ी मनोग, ओह् हर बंदे गी रब्ब इक मौका दिंदा ऐ, हर बंदे गी चांस दिंदा ऐ। जेह्ड़े लोक उस मौके गी सांभी लैंदे न, ओह् सुखी होई जंदे, ते जेह्ड़े ओह् मौका गुआई ओड़दे, ओह् पछतांदे। जि'यां इस मौके अवतार सिंह पैंशन लै दा ऐ, नौकरी कीती दी ऐ, ओह्दी मनोई ऐ घरा च ते सतवाह होन लगा। ते जे ओह् नेईं पैंशन लैना होंदा, नौकरी नेईं कीती होंदी, ते उन्न मुड़ें अग्गें टटदा हत्थ ते मुड़ें ते मन्नना गै नेईं। अपनी कमाई चों करा दा ना ओह्, कुसै गी पुच्छने दी जरूरत नेईं, सारे रजामंद न। ते बंदा आखे भई में कुसै रिश्तेदारें कोलू मंगियै करङ, ते महाराज जी, हैनी होंदा, हैनी होंदा। इस करियै जिसलै थुआड़ी घरा बिच चलदी होग, मनोंदी होग, उसलै पुन्न करी लैओ। पुन्ने दा बड़ा फायदा ई। एह् पुन्न कन्नै गै सुख लभदे नी, इ'यां सुख हैनी लभदा। कुछ अपने लेई इकट्ठा करी लैओ। सारी उम्र टब्बरा लेई करदे रेह् आं, कुसै ने इज्जत नहीं कीती, कुछ अपने लेई भी इकट्ठा करी लैओ। उन्न सोचेआ, 1 घैंटा टैम मिले दा, 1 घैंटे ते मेरी मनोई सकदी ना इत्थे, 1 घैंटे लेई राजा। उन्न 1 घैंटे च स्वर्ग दियां सब चीजां दान करी ओड़ियां। जिसलै घैंटा होई गेआ ते इंद्र बापस आया, जेह्ड़ा सच्चें दा राजा हा, उन्नै दिक्खेआ स्वर्ग ते खाली करी ओड़ेआ इन्न, ते उद्धरा पुन्न बी खत्म होई गेदा हा। इंद्र उसी भूंगड़ी दा फड़ियै ख'ल्ल सुट्टन लगा। जिसलै ख'ल्ल सुट्टेआ ना, ते धर्मराज दी कचैरी च गेआ। "ओह् महाराज जी, जेह्ड़ा इक घैंटे च उन्नै दान कीते दा हा ना स्वर्ग च, उस पुन्न दी खातर ओह् त्रै लोक दा राजा बनेआ।" शिव जी दे मंदर च सीमेंटा दी गुत्थी लग्गी ते इंद्र दा आसन थ्होया। इंद्र दे आसन उप्पर बेहियै दान कीता ते त्र'ऊं लोकें दा राजा बनी गेआ। स्वर्ग दा राजा, धरती दा राजा, पताल दा राजा। अज्ज धोड़ी राज करा दा सतलोक। एह् दिक्खो दान दी महिमा, एह् पुन्न दी महिमा। कुत्थै जुआ खेलने आह्ला ते कुत्थै त्रेई लोकी दा राजा। छड़ा राजा गै निं रेहा, उसी चेता हा कि पुन्न करने कन्नै हर इक चीज लब्भी सकदी ऐ। पुन्न मते होई जान ते इक दिन भगवान बी चलियै घर आई जंदे, जिसलै मते पुन्न होई जान। जिसलै धरती पर आया ना ओह्, ते त्र'ऊं लोकें दा राजा बनेआ ओह्, राजा बलि, त्रै लोकी दा राजा। ते राजा बनियै ते उन्नै सोचेआ, पुन्न करदे रौह्ना, पुन्न गै सुख दिंदे न, पाप ते दुख दिंदे न। जेह्ड़ा पाप करा दा ना, ओह् अपने अग्गें कंडे खलारा दा, ओह्दे अ'ल्ल निं दिक्खो तुस। पाप करने आह्ला बंदा अपना रस्ता खराब करा दा ऐ, मत दिक्खो ओह्दे आह्ले पासै। तुस उद्धर दिक्खो जेह्ड़े पुन्न करा दे न। एह् पुन्न करा दा, मेरे कोलू की निं होआ दा? पछताओ, रोवो, भगवान अग्गें फरियाद करो, "भगवान, मिगी बी मौका दे हां इक, मैं बी पुन्न करी।" नारायण, मौका निं खुजायो। मंगने उप्पर गल्ल आई ते कक्ख निं थुआड़े कोल होना, कुछ निं होना। उस्सै समें महाराज जी जिसलै ओह् त्र'ऊं लोकें दा राजा बनेआ, सनांदे ना, कि जि'यां कल साढ़ा मुख्तियार पैंच आखा दा हा, "महाराज, इ'यै लेह् धफ्फड़ निं रोज मारा करो।" अरे, मी कदें धफ्फड़ मारा दा भला दस्सो, एह् धफ्फड़ ना, मी ते कथा सना दा। हून भाई, बदो बदी तुसें बज्जा दे होन ते मेरा केह् कसूर ऐ? पैंच कल आखा दा हा, आखा, "इ'यै लेहियां चपेड़ां निं सुट्टा कर।" ते मी चपेड़ां मारा तुसें, मी ते कथा भगवान दी सना दा। बदो बदी बजदियां रौह्न जिसी बज्जा दियां। पर एह् ऐ कि आखने दा भाव एह् ऐ महाराज जी, एह् हिरदे गी साफ करा दियां न, एह् हिरदे गी शुद्ध करा दियां न। बस जेह्ड़ा शास्त्रें दे धफ्फड़ खाई गेआ, संतें दे धफ्फड़ खाई गेआ, ओह् महाराज जी हीरा बनी गेआ, ओह् हीरा बनी गेआ। शास्त्र गै गुरु ऐ, गीता च आखे दा, इन्न कुसै दा बी लिहाज निं करना। आखदे उस्सै समें जिसलै ओह् त्र'ऊं लोकें दा राजा बनेआ जुआरी, ते सोचन लगा, "पुन्न करने कन्नै मिगी एह् राज मिलेआ, ते मी पुन्न छड्डने गै निं, मी पुन्न गै करने।" ऐ राक्षस, पर पुन्न बड़े करदा। केह् पुन्न करन लगी पेआ? ओह् भगवान दा जग करन लगी पेआ। ते जेह्ड़ा जग करदा, ओह्दे घर भगवान औंदे न महाराज जी, पक्का ओह्। दशरथ ने जग कीता ते भगवान आए। राजे बलि ने नर्मदा नदी दे किनारे 12 साल लेई संकल्प लेई लेआ कि 12 साल लगातार मैं जग करदा रहूं, इन्ना चिर मैं जग करदा रहूं जिन्ना चिर भगवान चलिए मेरी ड्योढ़ी उप्पर नहीं आओ। इसी एह् होंदे संकल्प करने आह्ले। ऐ राक्षस, पर भगत नंबर 1। आखदे राजे बलि ने नर्मदा नदी दे किनारे 12 साल लेई जग शुरू करी ओड़े। जग करदा हा, खूब दान दिंदा हा। यज्ञ दा मतलब केह् ऐ? पूजा। जिसलै जग करना, हरि ओम नारायण, नारायण। राजे बलि दा जग चला दा हा, खूब दान दक्षिणा देआ दा। जग करना ते खु'ल्ले दिला कन्नै, कंजूसपुना नहीं करना। कंजूसपुना करने कन्नै खर्चा भी होई जंदा ते फल नहीं लभदा। एह् चेता रक्खेओ। यज्ञ भगवान दी पत्नी ऐ दक्षिणा। यज्ञ भगवान न, उंदी पत्नी दा नां दक्षिणा ते उंदे पुत्रा दा नां फल। जिस यज्ञ विच साधु ब्राह्मण गी दक्षिणा नहीं दित्ती जाए, ओह् जग तामसिक यज्ञ होंदा। इन्ने धड़ी जजमान गी फल नहीं लभदा, जिन्ने धड़ी साधु ब्राह्मण दी तली पर दक्षिणा नहीं रखदी, क्योंकि फल उंदा पुत्र ऐ। एह् चेता रक्खना। यज्ञ दी पत्नी दक्षिणा। अस कोई पाठ घरा च करवाचै, रामायण पाठ, महामृत्युंजय पाठ, भागवत पाठ, रामायण पाठ, ते अस ब्राह्मण गी बरनी दिन्ने। जिन्ने धड़ी ब्राह्मण दी तली पर अस दक्षिणा नहीं पाठ करियै धरगे, इन्ने धड़ी ओह्दा फल साढ़े कोला नहीं आना। ओह् फल ब्राह्मण कन्नै गै चली जाना। केईं लोक होंदे नी, "पंडित जी, आयो म्हीने बाद, बेह्ले होइयै देगे दक्षिणा।" आखदे 12 घैंटे पाठ दे बाद च दक्षिणा नेईं देओ ते डबल देने पौंदे, ओह् डबल होई जंदी। 24 घैंटे धड़ी दक्षिणा नेईं देओ ते ट्रबल होई जंदी, ते म्हीना इक दक्षिणा नेईं देओ ते ओह्दा फल गै खत्म होई जंदा। दक्षिणा यज्ञ दी पत्नी ऐ और फल उंदा पुत्र ऐ। मी नहीं चाहंदा कि कोई तुस कर्म करो, ते मी चाहना तुसें पूरा पूरा ओह्दा फल लब्भे। राजा बलि जग करा दा, सुनेओ भगवान कि'यां आए ओह्दे घर। राजा बलि जग करा दा ते भगवान कि'यां आए? मैं आखेआ, "दो जने बंडन ते नहीं लगी पे?" तो मैं सना दा हा, भगवान कि'यां आए ओह्दे घर कि राजा बलि जग करा दा, इ'यां बैठे दा, ब्राह्मण मंत्र बोला दे। मंत्रें च इन्नी शक्ति ऐ ना, मंत्रें कन्नै देवते औंदे। ब्राह्मण मंत्र बोला दे, स्वाहा स्वाहा होआ दा। राजा बलि बड़ा खुश होआ, शुक्र ऐ भगवान, कुत्थे राक्षसें दे घर जन्म। केह् आखा दा राजा बलि? राक्षस, प्रहलाद दा पोतरा। आखा दा, "प्रभु, कुत्थे राक्षसें दे घर जन्म ते कुत्थे पूजा पाठ, कुत्थे पूजा पाठ, नेईं ते राक्षसें दे घर पूजा पाठ।" राजा बलि आखा दा, "प्रभु, तेरा लख लख बारी धन्यवाद कि ब्राह्मण मंत्र बोला दे मेरे घर, ब्राह्मण स्वाहा स्वाहा करा दे मेरे घर, ब्राह्मण पूजा पाठ करा दे, कीर्तन करा दे, सत्संग करा दे। मेरे कोलू भागें आह्ला बंदा बड्डा कौन ऐ, जेह्दे घर दे विच सत्संग होआ, जेह्दे घर कीर्तन होआ दा?" आखा दा, "प्रभु, बेशक तू मिगी राक्षस बनाया, पर मी अपने आपा गी कर्मे आह्ला समझङ कि मेरे घर पूजा पाठ होआ दी। ते महाराज जी, जिसलै जग दा इक दिन रेही गेआ ना, ते राजे बलि दे जग च साक्षात भगवान आई गे। आई जंदा भगवान। जित्थै ढिड्डा च कुंडियां नेईं होन, उत्थै भगवान जरूर औंदा। कुंडियां कड्ढियै जग करना। जिसलै जग करना ते भगवान गी सौंपी ओड़ना अपना आप, "प्रभु, हून साढ़ा कक्ख निं, हून सब कुछ तेरा।" जेह्ड़े लोक रोई रोई करांदे जग, उ'नेंगी जग दा फल निं मिलदा। जिसलै जग शुरू करना ते ब्राह्मणें गी केह् आखना, "ब्राह्मण देवता ओ, शैल विधि कन्नै कराएओ, खु'ल्ला खर्चा कराएओ, कंजूसपना निं करो।" फिर भगवान निं आवे घर, देवते निं घर औन? जरूर औंदे। ते जित्थै जग च पैह्ले गै रोंदे रेह्, लड़दे रेह्, "ओ पंता, तू खर्चा बड़ा करा दा, पंता, तू खर्चा बड़ा करा दा," महाराज जी, उस जग च कक्ख निं होना। पैसे बी खर्च होई जंदे, लभदा बी घट्ट। तुस मिगी दिखदे ओ ना, थुआड़े कोल जग होआ दा होंदा, हर साल होंदा, दिखदे ओ ना तुस? दिक्खेआ कदें मी? 9-10 दिन जग होंदा ऐ, 17 साल होई गे, 18 साल चलदे, कदें तुसें दिक्खेआ ऐ कि मी एह् चुप करियै बैठे दा होना? बोलदा बी है निं 10 दिन, बोलदा बी है निं। संत गै बोला दे होंदे, ब्राह्मण गै बोला दे होंदे, और इ'यां नेड़ा होइयै बैठे दा होंदा कि मेरे कोलों कुसा दा बोलने कन्नै अपमान निं होई जा। अगर मेरे बोलने कन्नै कुसा दा अपमान होया ते मेरा जग निष्फल होई जा। और खु'ल्ला पंतें गी, संतें गी आखना कि महाराज जी, कुसा गल्ला कोई कमी रौह्नी निं चाहिदी। ते तां महाराज जगह तीर्थ बनी। तीर्थ रब आपूं आंदा धरती पर महाराज जी। राजे बलि दे घर रब कि'यां आया, में दस्सां तुसें। राजे दशरथ दे घर रब कि'यां आया, उं'दे जग कि'यां ले होए? एह् बी जग होआ दा, एह् बी जग, जग पूजा गेआ। राजा बलि खुश होआ दा, ब्राह्मण मंत्र बोला दे, राजा बलि खुश होआ दा। एह् निं आखा दा कि ब्राह्मणो, तुस ऐवें गै खर्चा कराई जा दे। जिसले महाराज जी बामन भगवान राजे बलि दे जग च आए ते बामन भगवान इ'यां निक्का जेहा, बड़ा सोह्ना, बड़ा सोह्ना। इक हत्था च सतड़ी सिरा पर रक्खी दी, ब्राह्मण दा रूप बनाए दा, लंगोट पाए दा, पैरें खड़ावां, हत्था च करमंडलू, सिद्धा इ'यां सूरज आंग लेखा चमकदा आई गेआ भगवान। राजे बलि दे जग च आई गेआ। जिसलै ओह् गेटा च पुज्जा ना भगवान, ते जग चला दा हा। राजे बलि गी सेवादारें सनाया, "महाराज जी, कोई ब्राह्मण आए दा थुआड़े बूहे बिच।" राजा बलि नंगे पैरें दौड़ा पेई गेआ। रानी गी आखा दा, "परात लेआ, ब्राह्मण दे पैर धोई लैचे।" आखदे, ब्राह्मण दा अंगूठा धोने कन्नै गौ मनसने दा फल लब्भी जंदा। अड़ेआ, त्र'ऊं लोकें दा राजा ते निक्का जेहा ब्राह्मण आया। पता थोड़े हे भगवान। इत्थे साढ़े जे माड़ा जेहा कुतै रुट्टी खाने गी होवे ते कुसै दी कदर गै निं करदे। ओह् ते त्र'ऊं लोकें दा राजा हा। इड्डा बड्डा राजा हा, निक्का जेहा ब्राह्मण ड्योढ़ी पर आया, नंगे पैरें दौड़ा पेई गेआ ते मेरी ड्योढ़ी च ब्राह्मण आया। ओह् ब्राह्मण निं हा, भगवान। रानी गी आखा दा जल्दी, अपनी घर आह्ली गी आखा दा जल्दी परात लेआ, पैर धोई लैचे। जिसलै राजे ने दंडवत प्रणाम कीती ब्राह्मण गी, पकरमां लेइयां, इ'यै ले लोकें दे घरें भगवान औंदे महाराज, जेह्ड़े अंदरा नरम होन। उप्परा जिड्डे मर्जी मीर ही आ, उप्परा जेड्डा मर्जी राजा हा, अंदरा बड़ा नरम। उप्परा ते उन्नै इंद्र गी बी जित्ते दा हा। जिल्ले पैर धोते, पकरमां लेइयां, हत्थ जोड़ी आखन लगा, "हे ब्राह्मण देवता, तुस मेरे जग च आए ओ बगैर बुलाए, बगैर सद्दे। ते मी ब्राह्मणें दे मुख च सुने दा ऐ कि जेह्ड़ा बगैर सद्दे साधु ब्राह्मण आई जाए, ओह् भगवान दा रूप होंदा, ओह् भगवान दा रूप होंदा। तुस बगैर सद्दे आए ओ, मिगी इ'यां शक पवा कि तुस भगवान ओ।" राजा आखा दा, ते है गै भगवान। आखन लगा, "नेईं, नेईं राजा, में भगवान निं ऐ, में भगवान थोड़े आं। में कच्छप ऋषि दा पुत्तर, माता अदिति दा पुत्तर, सारे कोला निक्का। मी सुनेआ राजा तू जग करा दा, मी सोचेआ चलो कन्नै जग्गे दे दर्शन करी आने आं, कन्नै राजे दे दर्शन करी आने आं।" "अच्छा, आओ फिर महाराज जगशाला च आओ।" राजे ने जगशाला च बठाया। जिसलै बठाया ना, ते जेह्ड़े ब्राह्मण मंत्र बोला दे हे ना, इक मिंट बामन भगवान ने आखेआ, "मिगी बी देओ हां मैक।" ते सारे हैरान होई गे, "भी नारायण केह् मंत्र बोलने?" ओह् भगवान है। जिसलै महाराज बामन भगवान ने मैक फड़ेआ, जिसलै मंत्रें दा उच्चारण कीता, जि'यां जि'यां बामन भगवान मंत्र बोला दा, राजा बलि गड़ाके मारी मारी हस्सा दा, खुश होआ दा, आखा दा, "ओहो वाह, नंद आई गेआ, मजा आई गेआ।" जिसलै जग पूरा होया, सुनने आह्ली गल्ल, ते राजा बलि ब्राह्मणें गी मूंह मंगी दक्षिणा देआ, मूंह मंगी दक्षिणा। सारे ब्राह्मणें गी आखा दा, "जो जो चाहिदा सो सो लेई आओ, मेरा कक्ख निं ऐ, सब कुछ ब्राह्मण ऐ।" जिसलै सारे ब्राह्मणें गी दक्षिणा देई ओड़ी, ते राजा बलि घरै आह्ली गी आखा दा, "हून एह् ब्राह्मण जेह्ड़ा आए दा लास्ट च, इसी बी कुछ देचै।" ते घरै आह्ली महाराज जी राजे कोलू बी अच्छी ही, आखन लगी, "कोई बी घरा इ'यां निं जाना चाहिदा, देओ दक्षिणा इसी।" राजा बलि आखन लगा, "ब्राह्मण देवता जी, बोलो, थुआड़ी केह् दक्षिणा ऐ?" बामन भगवान आखा दे, "राजा, में ब्राह्मण आं, भजन करना होंदा, मेरे कोल रौह्ने गी कोई जगह नहीं, अपनी जगह मेरे कोल रौह्ने गी हैनी, ते मिगी ढाई पैर नापियै ते धरती देई ओड़ो कि में कुल्ली बनां ते बेहियै भजन करदा रहां, क्योंकि ब्राह्मणें दा कम्म ऐ भजन करना। मिगी ढाई पैर नापियै जगह देई ओड़, में कुल्ली बनाइयै भजन करना।" राजा बलि गड़ाका मारियै हस्सेआ, आखन लगा, "ओ ब्राह्मणा, जि'यै लेआ तेरा निक्का जेहा कद ते इ'यै लेई निक्की जेही डिमांड। ओ राजे बलि दे घर आए दा, जेह्ड़ा त्र'ऊं लोकें दा राजा, इन्ना इन्ना ब्राह्मण गड्डियां भरी भरियै समान लेआ दे, ते तू केह् मंगेआ? कक्ख बी निं मंगेआ। मड़ा, कोई दो चार स्टेटां मंगी लै, दो चार राज्य मंगी लै, एह् केह् मंगा दा ढाई पैर धरती? कल गी तेरा ब्याह बी होना, कल गी तेरे बच्चे बी होने, तेरी घरआह्ली बी होनी, उ'नेंगी कुत्थै रखगा? ढाई पैर च ते तुम्मी औना, बाकी आह्ले कुद्धर जाङन?" ते बामन भगवान पता केह् आखा दे? आखा दे, "राजा, ब्राह्मण लालची नहीं होना चाहिदा, ब्राह्मण संतोषी होना चाहिदा। राजा, ब्राह्मण लालची नहीं होवे ते शेर आलसी नहीं होवे, ते तारी ओड़दा लोकें गी। राजा, ब्राह्मण लालची नहीं होना चाहिदा, ब्राह्मण ते संतोषी होना चाहिदा।" ते इस करियै तू राजा एह् गल्ल आखी कि तेरे पुत्तर कुत्थै रौह्ङन, तेरे पोतरे कुत्थै रौह्ङन? राजा, ओह् मूर्ख बंदा होंदा जेह्ड़ा पुत्तरें लेई सोचदा ते पोतरें लेई सोचदा। बामन भगवान आखा दे, ओह् निक्का जेहा ब्राह्मण आखा दा। सत्संग शुरू होई गेआ। आखन लगा, बेवकूफ बंदा ओह्दे कोलू बड्डा कोई नहीं होंदा जेह्ड़ा पुत्तरें लेई सोचदा रौंह्दा, पोतरें लेई सोचदा। राजन, जे पुत्तर लायक होन ते जायदाद बनाई लैंदे, ते जे पुत्तर नलायक होन ते मां प्यो दी बी बेची बट्टी ओड़दे। राजा बली हैरान होई गेआ, "भी है निक्का जेहा, गल्ल बड़ी स्यानी। इ'यै लेहा पैह्ला ब्राह्मण दुनिया च दिक्खेआ जिसी लालच गै कोई निं। ते एह् निं पता कि इ'न्न ढाइयें पैरें च मेरा सब कुछ खोही लैना।" जेह्ड़ा गल्लां मिट्ठियां मिट्ठियां करदा, ओह् अंदरा फट्ट मारदा चंगा। आखदे उस्सा समें राजा बलि आखन लगा, "ब्राह्मण देवता, फिर बी मिगी शर्म आवा दी ऐ दिंदे। मड़ा त्र'ऊं लोकें दे राजे दे घर आया ते मंगा दा इन्नी आह्ली जगह, कुछ अजें बी सोची लै, कोई दो त्रै स्टेटां देई ओड़ना तुगी में। जे एंड के स्टेट देई ओड़ना, पंजाब स्टेट देई ओड़ना, हिमाचल देई ओड़ना, ते चलो दो त्रै स्टेटां मंगी लै, जित्थै तेरा बी थोह्ड़ा बहुता घर बार पूरा होंदा रौह्ग, ज्ञासन चलदा रौह्ग।" उन्नै आखेआ, "राजा, मी ढाई पैर धरती चाहिदी ऐ, ढाई पैर गै लैनी ऐ, एह्दे कोलू बाद्धा निं लैना।" अजें उंदी दौनें दी गल्ल होआ दी ही, राजे बलि दी ते बामन भगवान दी। उद्धरा राजे बलि दा गुरु आई गेआ, शुक्राचार्य। ते गुरुएं गी चेलें दा बड़ा फिकर होंदा। जिसलै गुरु आई गेआ, गुरु ने दिक्खेआ, अंतर ध्यान होई, अक्खां बंद करियै जिसलै गुरु ने दिक्खेआ, भई इसी कदें में पैह्ले दिक्खेआ गै निं ब्राह्मणा गी। मी बथेरे जग कराए, लक्खां जग मी कराई ओड़े। शुक्राचार्य ने सोचेआ, पैह्ली बारी ब्राह्मण दिक्खेआ, कदें मी दिक्खेआ गै नेईं। उन्नै आखेआ कि कौन होई सकदा ऐ? जिसलै गुरु शुक्राचार्य ने अक्खां बंद करियै दिक्खेआ ते उसी चतुर्भुज बिच भगवान नारायण नजर आए, कृष्ण भगवान नजर आए। उसी भगवान लब्भा दे, राजे बलि गी ब्राह्मण लब्भा दे। गुरु शुक्राचार्य गेटा चों बोली पेआ, आखना, "राजा, इसी दान नहीं देना, ये बड़ा खतरनाक बंदा है, इसी दान नहीं देना, इसी दान देगा ते दुखी होई जागा।" राजा बलि आखा दा, "गुरु जी, ब्राह्मण घर आए दा, उसी दान नहीं देना चाहिदा?" आखन लगा, "ब्राह्मणें गी देना, इसी नहीं देना, एह् देवतें भेजे दा ई, तेरे को राजपाट खोह्न। एह् कोई ब्राह्मण नहीं हो, एह् नारायणी, एह् विष्णुई, एह् कृष्णी, एह् देवतें भेजे दा ई, छल बल करियै इ'नें ढाइयें पैरें कन्नै तेरे कोल त्रै लोक नापी ओड़ने नी। इसी दान नहीं करेआं, मैं तेरा गुरु आं, गुरु दी गल्ल मन्ननी चाहिदी।" गुरु गी पता है कि चेले कोलू सब कुछ खुसी गेआ ते गुरु ज्ञासन कुत्थों लैग? भाई, गुरु गी ते चेले दा फिकर होंदा। ते राजा बलि देखो कैसा हा, आखन लगा, "गुरु जी, एह् ब्राह्मण ऐ, घर आए दा, मंगन आए दा। सारी दुनिया भगवान कोलू मंगदी ऐ, पर जे भगवान बी होग ना, ते इतिहास बनी जाग दुनिया च कि सारी दुनिया भगवान कोलू मंगदी ऐ, भगवान राजे बलि दे घर मंगन आया। मैं देना गै देना दान, मैं दान देना गै देना।" उन्नै आखेआ, "मी तेरा गुरु तुगी मना करा ना।" उन्नै आखेआ, "गुरु शैल कम्म करदे, गुरु मना करे ते गुरु दी बी नहीं मन्ननी चाहिदी।" अच्छा कम्म करा दा होवे कोई बंदा, जां ते मी गुरु जी जुआ खेला ना, ते फिर ते मी थुआड़ी गल्ल मन्ना, जां ते मी शराब पिया ना, ते थुआड़ी गल्ल मन्ना। एह् दान देना ते अच्छा कम्म ऐ गुरु जी, एह् मी देना देना, मी थुआड़ी बी नहीं मन्ननी। उन्नै आखेआ, "जा फिर तुगी मी सराप दिन्ना।" महाराज जी, भगवान गड़ाके मारी मारी हस्सा दे ते गुरु चेले दी लड़ाई लुआई ओड़ी। ओह् है गै इ'यै लेहा छल बली, ओह् गुरु चेला लड़ी पे ते ओह् हस्सी जा दा परे खड़ोइयै। गुरु आखा दा, "तुगी मी मना करा दा।" आखन लगा, "गुरु जी, मी दान देना गै देना, मी ब्राह्मण गी घरा खाली नहीं जान देना।" ओह् आखा दा, "ब्राह्मण है गै नहीं ऐ, एह् विष्णु ऐ।" आखन लगा, "गुरु जी, मिगी मना नहीं करो।" उन्नै आखेआ, "जा फिर तुगी मी सराप दिन्ना कि तेरे कोल सब कुछ खत्म होई जा।" महाराज दिक्खो, भगवान ने गुरु कोलू चेले गी सराप दोआई। वाह प्रभु तेरी लीला। गुरु कोलू गै चेले गी सराप दोआई, गुरु चेले दी लड़ाई लुआई। बंदा कक्ख नहीं करने जोड़ा महाराज, जो कुछ करवा दा बंदे कोलू रब करवा दा। ऐवें अस आखने आं, "मी एह् कीता ते मी एह् कीता।" भगवान ने तेरी बांह फड़ी दी ते तेरे कोल शैल कम्म होए। जिसलै बंदे कोल शैल कम्म होन ना, अच्छे कम्म होन ना, समझ लैना बंसी आह्ले ने मेरी बांह फड़ी दी ऐ, तां मेरे कोल अच्छा कम्म होआ दा, मी नहीं करा दा, मेरा भगवान करा दा। जिसलै बंदा अच्छे कम्में कोलू दूर होई जाए, ते समझी लैना परमात्मा ने बांह् छोड़ी ओड़ी। तां गै मेरे कोलू हून अच्छे कम्म नहीं होआ दे। अच्छे कम्म करो, जे सुखी होना, इक जन्म नहीं, लक्खां जन्म सुखी होई जाना। ते पाप करगे ते अपने रस्ते खराब करी ओड़गे, अपने अग्गे कंडे खलारी ओड़गे, अपने अग्गे भी, टब्बरा अग्गे। उस्सा समें महाराज जी, जिसलै गुरु ने श्राप देई ओड़ेआ राजे बलि गी, राजे बलि ने आखेआ कि किन्ने पैर? आखला, ढाई पैर। तिन्न पैर धरती चाहिदी भई। आखन लगा, "चल नापी लै, मी तुगी नापी दिन्ना।" राजा बलि आखा दा, आखा, "गलत गल्ल ऐ राजा, मी अपने पैरें कन्नै नापनी।" उन्न आखेआ, "यार, तू निक्का हारा ऐ, तेरे पैरें कन्नै थोड़ी जगह होनी, मी एड्डा बड्डा राजा, मी बड्डी दलांग भरंग ते मती जगह होई जाग।" उन्न आखेआ, "गलत गल्ल, मी अपने पैरें कन्नै जगह नापियै लैनी। पर इक गल्ल ऐ राजा, मी संकल्प कन्नै लैनी, मी नमुक्करी निं जायां कुतै।" राजे बलि ने जि'यां संकल्प लेआ, गड़बा लेआ पानिया दा, पानिया दा गड़बा लेइयै जिसलै बामन भगवान दी तली पर पानी सोड़न लगा, संकल्प करियै दान देन लगा, त्रै पैर धरती। गुरु फिर आई गेआ, आखन लगा, "ओ नेईं देआं इसी दान।" गुरु फिर, गुरु गी पता कि चेला भुक्खा होग ते गुरु केह् खाग। चेले तगड़े होन, चेले कोल पल्ले कुछ होवे ते गुरु दा अग्गें आसन चलदा रौंह्दा। ते जे चेले गै टक टक करै ते गुरु कुद्धर जाए? ठीक है नी? गुरु ते चांह्दा मेरे चेले बधन फुल्लन, अमीर होन ते मेरा बी अग्गें आसन चले। ते चेले भुक्खे होङन ते उ'नें गुरु दी जान खानी। इस करियै गुरु बेचारा बचा दा चेले गी, चेला बचना नहीं चांह्दा। जिसलै गुरु दी नेईं मन्नी ते ओह् जिसलै संकल्प करियै दान देन लगा ना राजे बलि गी, ते ओह् संकल्प करने आह्ला भांडा होंदा हा, ओह्दे च निक्का जेहा सुराख होंदा, जि'यां सरंगी होंदी। जिसलै बामन भगवान दी तली पर राजा जल सोड़न लगा ते गुरु ने लोटे दे बिच जाई बड़ेआ। गुरु, दिक्खो, गुरु कुत्थूं सिद्धा चेले गी बचांदा, लोटे दे बिच बड़ी गेआ गुरु चेले गी बचाने दा। स्हाब लाई लैओ, गुरु लोटे ताड़ी पुज्जी जंदा महाराज, इन्नी मदद करदा चेले दी। ते जे चेला बचना गै नहीं चाहे ते गुरु उत्थै केह् करे? जिसलै लोटे च गुरु जाई बड़ेआ ते ओह् पानी ओह् सुट्टा दा, पानी नहीं बिच्चा आवा दा, अग्गें गुरु ने टक्का लाई ओड़ेआ। जिसलै गुरु ने टक्का लाई ओड़े दा, राजा बलि आखा दा बामन भगवान गी, "महाराज जी, पानी नहीं आवा दा।" बामन भगवान ने जिसलै दिक्खेआ, ओह् लोटे बिच ते एह्दा गुरु बड़े दा, ओह् नहीं पानी औन देआ। उन्न आखेआ, "तू राजे बलि दा गुरु आ, मैं पुत्तर तेरा भी गुरु आ, तू चखाना मजा।" उस्सा मौके बामन भगवान ने आखेआ, "राजा, इ'यां कर, ठंडा दे दिन ना, होई सकदा कुतै बर्फ जम्मी गेदी होवे लोटे च, एह् लै सूआ ते सूआ मार बिच।" ते गुरु लोटे च इ'यां इक अक्ख खोलियै दिक्खा लोटे च। महाराज, सब कुछ रब करदा, पर करवाई साढ़े थुआढ़े जेह् कोलू, अपना नां गै नहीं औन दिंदा। ओह् राजे बलि गी केह् पता कि गुरु मेरा लोटे च ऐ। उन्नै सूआ लेआ, जि'यां ओह् मघोरा च मारेआ ना, इ'यां करियै लोटे दे मघोरा च, ओह् गुरु ने हा खोली दी अक्ख, दिक्खा दा हा। जि'यां उन्नै सूआ मारेआ, ओह् गुरु दे डेले गी लग्गा। जिसलै गुरु दे डेले गी लग्गा ना, गुरु काना होई गेआ, गुरु दी इक अक्ख चली गेई। गुरु इक अक्खा आह्ला होई गेआ। जिसलै डेले च लहूआ दी धार बाहर आई, ते गुरु लोटे बिच्चों बाहर आया, अक्ख फड़ी दी, अक्खा चों लहू बगा दा, आखला, "राजा बलि, तेरा बेड़ा गर्क जाए, तू मड़ा मेरी गल्ल नहीं मन्नी, जा, तेरी सारी संपत्ति नष्ट होई जाए।" ते राजा बलि आखा दा, "गुरु जी, तुस लोटे च केह् लैन गे?" आख लगा, "बेवकूफा, तुगी बचान गेआ। एह् बंदा नहीं ऐ, भगवान ही। तुगी बचा दा हा, पर तू मेरी गल्ल नहीं मन्नी, उल्टा मिगी काना करी ओड़ेआ।" उसलै बामन भगवान ने आखेआ, "जा राजा, अज्ज दे बाद च जेह्ड़ा कुसै गी दान दिंदे रोकग, ओह् अगले जन्म च इक अक्खा आह्ला होई जाग। द'ऊं गल्लें च नहीं रोकना कुसै गी।" केह्ड़ी केह्ड़ी च? इक जिसलै रुट्टी बरतानी ते पंक्ति च जेह्ड़े लोक बैठे दे न लैन च, उ'नेंगी बराबर सब कुछ देना। एह् निं दिक्खना कि एह् मेरा रिश्तेदार ऐ ते इद्धर गुलाब जामुन दो बद्ध छोड़ी ओड़ो। तुसें दिक्खी जिसलै भगवान अमृत बंडा दे हे देवतें गी, समुंदर चों अमृत निकलेआ ते भगवान बंडा दे हे ना, मोहनी भगवान देवतें गी। ते देवतें बिच इक राक्षस बेही गेदा हा राहु, ते सूरज ते चंद्रमा दे बिच बैठे दा हा। जिसलै ओह् देवतें गी भगवान बंडदे बंडदे जा दे हे, जिसलै राहु गी देन लगे ते सूरज ते चंद्रमा ने चुगली लाई ओड़ी, "प्रभु, एह् देवता निं, एह् राक्षसी।" क्या भगवान गी नहीं पता कि राक्षस बैठे दा? जेह्ड़ा होया ते भगवान, उसी नहीं पता? अज्ज धोड़ी सूरज चंदा गी ग्रैह् लग्गा दे न, लग्गा दे न। भगवान ने आखेआ कि जेह्ड़ा बंदा पंक्ति भेद करग, रुट्टी बरतांदे होई मेर तेर करग, ते एह् मेरा ते एह्, इसी घट्ट देना ते इसी बद्ध देना, ओह् बी बंदे गी ग्रैह् लग्गी जाग कोई ते कोई, शरीर गी कोई ते कोई अंग ओह्दा बेकार होई जाग। रुट्टी बरतांदे होई कदें भेदभाव नहीं करना। भगवान ने सजा दित्ती ऐ सूरज चंद्रमा गी कि लोकें गी ज्ञान देई जा कि कोई बी बंदा रुट्टी बरताने आह्ले लेई कथा ऐ कि जेह्ड़े बिच रुट्टियां बरतांदे न। मत दिक्खेओ मेरी घर आह्ली बैठी ते इत्थै माल ज्यादा छोड़ी ओड़ो। जेह्ड़े लैन च बेही गे न, ओह् सब बराबर न, चाहे ओह् घर आह्ली ऐ ते चाहे दुश्मन बैठे दा ऐ। जेह्ड़ा बंदा उत्थै भेदभाव करग, ओह् बंदा अगले जन्म च अन्ना होई जाग। पक्की गल्ल। रुट्टी बरतांदे होई भेदभाव नहीं करना। भगवान ने शिक्षा दित्ती दी। जिसलै लैन बनी दी ऐ, उस लैन गी बराबर देओ। ओह्दे च दुश्मन बैठे दा, दुश्मन गी बी उन्ना देओ, सज्जन बैठे दा, सज्जन गी बी उन्ना देओ। जेह्ड़ा पंक्ति भेद करग, उसी सजा मिलग। उस्सै समें जिसलै पानी छोड़ेआ राजे बलि ने बामन भगवान दी तली पर, महाराज जी सुनो, तली पर पानी पौंदे बामन भगवान दा रूप विराट होई गेआ। ओह् निक्का जेहा भगवान, पता गै नहीं लग्गा दा सिर कुत्थै चली गेआ, पता गै नहीं लग्गा दा। विराट जेह्ड़ा गीता च दस्सेआ हा भगवान ने रूप, गीता विच जेह्ड़ा अर्जुन गी रूप दस्सेआ हा ते अर्जुन आखदा हा, "प्रभु, शिव जी बी थुआड़े च, ब्रह्मा बी थुआड़े च, नदियां बी थुआड़े च, समुंदर बी थुआड़े च, पर्वत बी थुआड़े च, सब कुछ थुआड़े च।" ओकड़ा रूप धार लिया भगवान। विराट बनी गेआ भगवान, एड्डा बड्डा भगवान बनी गेआ, एड्डा बड्डा भगवान बनी गेआ कि राजे दी नजर गै नहीं उप्पर जा दी कि कुत्थै चली गेआ भगवान। जाई आकाश कन्नै सिर लग्गा। भगवान बोलेआ, आखन लगा, "राजा, पुट्टन लगा ई पैह्ला पैर।" पैह्ला पैर भगवान ने पुट्टेआ, एड्डी दलांग भरी, एड्डी दलांग भरी, सारी गै धरती नापी ओड़ी, पूरी धरती पैह्ले पैरा गै। पूरी धरती नापी ओड़ी इक दलांग भरी। आखला, "इक होई, इस धरती दा राजा तू ना?" आखला, "महाराज, मी।" उन्नै आखेआ, "धरती होई गेई मेरी, होर कुत्थू दा राजा तू?" आखला, "पताल दा ते स्वर्ग दा।" आखला, "हून दूआ पैर पुट्टन लगे।" भगवान ने जिसलै दूआ पैर पुट्टेआ, महाराज जी, सत्त लोक उप्पर आह्ले ते सत्त लोक ख'ल्ल आह्ले नापी ओड़े, 14 लोक नापी ओड़े। जिसलै भगवान दा पैर उप्पर गेआ ब्रह्म लोक च, ते ब्रह्मा कमला दे फुल्ला पर बैठे दे दिक्खेआ भगवान दा चरण आया, ब्रह्मा ने फटोफट करमंडलुआ च भगवान दा पैर धोई लेआ। ओह् जेह्ड़ा जल करमंडलुआ च रक्खेआ, उ'ऐ भागीरथी गंगा बनी हरिद्वार। एह् जेह्ड़ी गंगा ना, एह् उ'ऐ ऐ जेह्ड़ा ब्रह्मा ने पैर धोते दा भगवान दा, उ'ऐ करमंडलुआ जा। नापी ओड़े त्रै लोक, सब लोक नापी ओड़े, धरती, पताल, आकाश, द'ऊं पैरें कन्नै। हून भगवान आखन लगा, "राजा, जेह्ड़ा बंदा दान देइयै नमुक्करे, ओह् घोर नरका च जंदा। अजे इक पैर बचे दा, ओह् कुत्थै रक्खां? दस्स हून।" त्रै पैर दा तू संकल्प दित्ते दा ऐ, जे हून तू दान पूरा नेईं करगा ते नरका दी त्यारी कर। दस्स, त्रीया पैर कुत्थै रक्खां? जिसलै भगवान ने आखेआ, "त्रीया पैर कुत्थै रक्खेआ?" जेह्ड़ा त्र'ऊं लोकें दा राजा हा, ओह् ते भगवान ने द'ऊं कन्नै नापी ओड़ेआ। स्वर्ग नापी ओड़ेआ, धरती नापी ओड़ी, पताल नापी ओड़ेआ। आखदा, "दस, त्रीया कुत्थै रक्खां?" जिसलै आखेआ ना, "त्रीया कुत्थै रक्खां?" उसलै राजे बलि दी अक्खियें च अत्थरू बगी गे। छम छम अत्थरू, इक मिंट च कंगाल होई गेआ राजा बलि। सब कुछ बुझी गेआ। इक सकैंड, इक सकैंड नहीं लाया भगवान ने उसी कंगाल कर दिया। डरो परमात्मा कोलू महाराज जी, पता नहीं उन्न कुसी सड़का पर बाली होनी। ऐसी लीला होई। त्र'ऊं लोकें दा राजा सड़का पर बाली ओड़े। खरे ऐसी बमारी लाई ओड़े, खरे करोड़ां रुपया उस बमारी पर लग्गे, बंदे दा घर भी बिकी गेआ। डरना परमात्मा को। कुछ नहीं मेरा प्रभु, मेरा कुछ नहीं। उसलै राजा बलि दे अक्खियें चों अत्थरू बगे, रोया, हत्थ जोड़े, आखन लगा, "प्रभु, अज्ज मिगी पता लग्गा, अज्ज मिगी होश आई ऐ कि मेरा कक्ख बी नहीं है। मी ते ऐवें आखदा रेहा कि मी राजा, मी राजा। प्रभु, अज्ज पता लग्गा कि जो कुछ दित्ते दा हा, तुसें मिगी दित्ते दा हा, अज्ज तुसें खोई लिया भगवान।" मी ते बेवकूफ हा जेह्ड़ा सोचदा रौंह्दा हा कि मी त्र'ऊं लोकें दा राजा। प्रभु, तुस चाहो ते जिसी राजा बनाई ओड़दे ओ, तुस चाहो ते जिसी सड़का पर बाली ओड़दे ओ भगवान। हे भगवान, मेरा कुछ नहीं है। जे तुसें त्रीया पैर रक्खना ते प्रभु, इ'यां करो कि जेह्ड़ा दो पैर तुसें नापेआ, एह्दा मालक कौन हा? भगवान आखन लगा, "तू।" ते उन्नै आखेआ, "प्रभु, जेह्ड़ा द'ऊं पैरें दा मालक, ओह्दा बी कोई मासा मुल्ल ऐ? ओह् बी कुछ ऐ?" भगवान आखन लगे, "ओह् बी कुछ ऐ।" उन्नै आखेआ, "प्रभु, फिर त्रीया पैर मेरे सिरा पर रख कि मेरा बी कल्याण होई जाए पापिया दा। मेरे सिरा पर औन दे त्रीया पैर, मेरा बी पापिया दा कल्याण होई जाए।" उसलै भगवान ने डराया राजे बलि। जिसलै बंदा भगवान दे लागे पुजदा ते भगवान उसी डरांदा बी ऐ। ते पिच्छे हटी जा। तुस बी जिसलै ओह्दे लागे पुजगे, उन्नै डराना तुसेंगी। खरे थुआड़े घर आह्ले गै थुआड़ी नफरत करन लगी पौन थुआड़े कन्नै, थुआड़े रिश्तेदार गै थुआड़े खलाफ होई जान। डरांदा ओह् उसलै, पर डरना नहीं। राजे बलि आंगर डरना नहीं। राजे बलि आखा दा, "प्रभु, त्रीया पैर मेरे सिरा पर आन देओ।" भगवान ने आखेआ, "ओ मूर्खा, जिसलै मैं तीसरा पैर तेरे सिरा पर रखेआ, मेरा इन्ना वजन ऐ, इन्ना वजन ऐ कि तू ते पताल च धसी जाना। इन्ना भार ऐ मेरा। एह् धरती नहीं मेरा भार चुक्की सका दी, ते तू कि'यां चुकगा?" उन्नै आखेआ, "प्रभु, मी चाहे धरती च धसां, चाहे मी पताल च धसां, मिगी हुन अपनी परवाह कोई नहीं रेही। भगवान, जित्थै मर्जी जां, पर दुनिया एह् गल्ल आखग कि भगवान ने राजे बलि दे सिरा पर पैर रखेआ, मेरा कल्याण होना। प्रभु, तां बी मेरा नांऽ थुआड़े कन्नै जुड़ी जाना। हुन मिगी अपनी परवाह नहीं रेही, हुन मिगी परवाह रेही ऐ कि मेरा दान पूरा होई जा।" ते फिर भगवान ने आखेआ, "चल, त्रीया पैर ते तेरे सिरा पर रखंग, दक्षिणा कुत्थों देगा? अजे दक्षिणा ते बाकी ऐ। ते जे दान दे कन्नै दक्षिणा नहीं होवे ते दान नहीं लगदा। दक्षिणा जानदे हो नी? रुट्टी खलाने दे बाद जेह्ड़ी दिन्ने आं अस। कुसै साधु ब्राह्मण गी रुट्टी खलानी ते दक्षिणा जरूर देनी। दक्षिणा नहीं देओ ते दान नहीं लगदा, जिसी अस दंद घसाई आखने।" आखन लगा, "दक्षिणा कुत्थों देगा? जे दक्षिणा नहीं देगा ते तां बी तू नरका ही जाना।" उसलै बेचारा आले दुआले दिक्खा दा, कोई नहीं लब्भा दा। रोई पेआ। आखन लगा, "प्रभु, दुनिया मिगी त्रेई लोकी दा राजा आखदी ही, अज्ज ते मैं बिल्कुल कंगाल आं प्रभु, बिल्कुल कंगाल आं। अज्ज मेरे कोल कुछ नहीं देने वास्ते, कुछ भी नहीं देने वास्ते। तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरे।" रोई पेआ, "प्रभु, मेरे कोल कुछ नहीं है देने वास्ते।" जिसलै अजे इन्नी गल्ल आखी, इन्ने चिरै गी राजे बलि दी घर आह्ली आई गेई, विंध्यावली। आखन लगी, "रुको भगवान, रुको, दक्षिणा मैं देंग, क्योंकि मैं इंदी अर्धांगिनी आं, मैं इंदी धर्म पत्नी आं। प्रभु, दक्षिणा मी देंग।" आई गेई ओह्, आखन लगी, "दक्षिणा में देंग।" राजा बलि आखा दा, "तू कुत्थूं देगी?" रानी आखा दी, विंध्यावली आखा दी, आखन लगी, "महाराज जी, मेरा पति ते त्रीया पैर रखगे ते एह् बी थुआड़ा होई गेआ, पर प्रभु, मी इंदी अद्धा दी घर आह्ली आं, अर्धांगनी आं। जेह्ड़ी घर आह्ली होंदी, ओह् अद्धा दी हिस्सेदार होंदी। ओह् पति कोई बी पुन्न करे ते उसी अद्धा लभदा रौंह्दा, पर जे पति पाप करग ते ओह् सारा गै पति गी लब्भना, ओह् पत्नी ने निं लैना।" पति पुन्न करा दा ऐ ते पत्नी गी घर बैठे दे अद्धा लब्भी जाना। पति पाप करग ते ओह् पूरा दी पूरा पति कोल रौह्ना, पत्नी ने निं लैना। नेईं ते दिक्खी लैओ, जे पति मास्टर होग ते घर आह्ली भामें अनपढ़ होग, लोक केह् आखदे, "मास्टरेआनी ऐ," आखदे ना, क्योंकि अच्छा कर्म ऐ, अच्छे कर्म दी अद्धा दी हिस्सेदार ऐ। पति फौजी होग, घर आह्ली केह्ड़ी कुतै उत्थै गोलियां चला दी, पर लोक आखदे, "गेई फौजन," आखदे, क्योंकि अच्छा कर्म। पति सूबेदार होग, घर आह्ली भामें पट्ठे बढदी होग, लोक आखदे, "गेई सूबेदार," आखदे ना, क्योंकि अच्छा कर्म, अच्छे कर्म दी अद्धा दी हिस्सेदार बना दी ऐ ओह्। बंदा लंबड़ा, गेई ऐ लंबड़ी, हैं? दिक्खो, आखदे लोक, क्योंकि अद्धा दी हिस्सेदार। ते जे बंदा चोर होवे ते कुसै ने कदें आखेआ भी गेई ऐ चोर थी? कोई नहीं आखेआ, क्योंकि पाप। बंदा शराबी होग, कदें कुसै ने आखेआ ओह्दी घर आह्ली ते गेई ऐ शराबन? आखेआ? क्योंकि ओह् पाप ऐ, पाप दी हिस्सेदार नहीं ऐ। बंदा शराबी ऐ, ओह्दी घर आह्ली गी कोई शराबन नहीं आखग। ते बंदा सूबेदार ऐ ते घर आह्ली गी लोक सूबेदार नहीं आखदे। पुन्न दी अद्धा दी हिस्सेदार ऐ ओह्, पाप दी अद्धा। उस्सै समें उन्नै आखेआ, "प्रभु, मी अर्धांगिनी आं, मी राजे दे अद्धा दी हिस्सेदार आं, प्रभु, दक्षिणा च तुस मिगी लेई लैओ, दक्षिणा च मी अपना आप दिन्नी आं।" जिसलै उन्नै आखेआ ना, "दक्षिणा च मिगी लेई लैओ," राजे बलि ने आखेआ, "वाह, पत्नी होवे ते ऐसी होवे जेह्ड़ी दुख दे समें साथ देवे, इसी धर्म पत्नी आखदे।" सुखा दे मौके ते सारियां पत्नियां बनी जंदियां, पर जा विंध्यावली, जब तक दुनिया रौह्ग तब तक तेरा नां चलदा रौह्ग। क्यों? उसलै उन्नै आखेआ, "दक्षिणा च मी अपना आप दिन्नी आं।" राजे बलि ने आखेआ, "जा, तू धर्म पत्नी ऐ।" उस्सै समें भगवान रोए। महाराज, भगवान रोई पे। जिसलै ओह्दी घर आह्ली ने आखेआ ना कि दक्षिणा च मिगी लेई लैओ, नेईं ते दुक्खा बिच कोई साथ नहीं दिंदा। उसलै दुख बने दा हा राजे उप्पर, संकट बने दा हा, राजा नरका ही जा दा हा, पर घर आह्ली ने नरक जाने कोलू बचाई लेआ। घर आह्ली दौड़दी आई, आखन लगी, "मी अद्धी घर आह्ली आं, मी दक्षिणा च प्रभु, मिगी खरीदी लैओ, मैं थुआढ़ी। जे मेरा पति नहीं रेहा ते मी रेहियै इत्थै केह् करना? दक्षिणा च मिगी लेई लैओ।" उस्सै मौके भगवान रोई पे, भगवान दी अक्खी च अत्थरू बगेआ। भगवान ने आखेआ, "जा राजा बलि, अज्ज कुछ मंगी लै मड़ा मेरे कोल। तेरे जैसा दानी दुनिया च कोई नहीं होग। दानियों में राजा बलि मैं हूं।" गीता च भगवान ने आखेआ, "तेरे जैसा दानी दुनिया च नहीं होग। अज्ज मंगी लै जो कुछ मेरे कोल मंगना।" ओह्दी घर आह्ली गी आखेआ, "तूं बी मंगी लै अज्ज जो कुछ मंगना।" उसलै राजे बलि ने हत्थ जोड़ियै भगवान गी आखेआ, "प्रभु, जे मिगी देना ते इक चीज देओ।" केह्? "प्रभु, जिसलै तुसें तीसरा पैर मेरे सिरा पर रखना ना, ते ओह् पता ऐ कि थुआढ़ा इन्ना वजन ऐ कि मी पताल च धस्सी जाना, मी इस धरती पर रौह्ना गै नेईं। पर प्रभु, इ'यां करो, जे तुसें मिगी देना ऐ, ते जित्थै बी मी जां ख'ल्ल, जित्थै बी तुस मिगी भेजगेओ, मेरियें अक्खियें दे सामने तुस र'वो। जित्थै बी मी जां, मेरी ड्यूटी दे पैह्रेदार तुस र'वो। बाह्रा आवां ते तुसेंगी दिक्खां, घरा जां ते तुसेंगी दिक्खां, औंदे जंदे मिगी थुआढ़े गै दर्शन होन। प्रभु, हून मेरी भुक्ख मिटी गेई ऐ कुछ बनने दी, हून मेरी भुक्ख इक्को रेही गेई ऐ कि राम राम जपां, राम राम जपां, होर मिगी कुछ बी नहीं चाहिदा प्रभु। मी राजा बी नहीं बनना चांह्दा, हून मी इ'यै बनना चांह्दा कि सारी दिन बेहियै तेरा कीर्तन करदा र'वां ते तू सामने हो।" अजें इन्नी गल्लबात होआ दी ही, इन्ने चिरे सामने दिखदा राजा बलि, ते राजे बलि दा बाबा प्रहलाद विमान च बेहियै स्वर्ग च आई गेआ, बाबा बी I गेआ, प्यो बी I गेआ, पड़दादा बी I गेआ। महाराज, जिसलै पुत्तर अच्छा कम्म करदा ना, ते पितर उप्परा नच्चा दे होंदे, खुशियां मना दे होंदे, दौनें दौनें हत्थें आशीर्वाद देआ दे होंदे, "जा पुत्तरा, तेरे घर कुसा चीज दी कमी नहीं होग।" जिसलै पुत्तर अच्छा कम्म करे, उसलै पितर खुश होंदे। राजे बलि ने दान दित्ता, अच्छा कम्म कीता ते पितर आई गे। इ'यै लेहा कम्म कोई पुत्तर करे ना, ते पितर उप्परा खुशियां मनांदे, नचदे, दौनें दौनें हत्थें आशीर्वाद दिंदे, "जा पुत्तरा, तेरे जैसा पुत्तर पुन्न कन्नै लब्भे।" ते पाप करे बच्चा, ते पितर ढावां मारी मारी रोंदे कि कुत्थूं नलायक जम्मेआ तूं साढ़े घर, जेह्ड़ा सानू बी नरका ही खिच्चा। उस्सा समें प्रहलाद आई गेआ, बाबा ओह्दा, पिता बरोचन, बाबा पड़दादा सारे आई गे उप्परा, विमान च बैठे दे, दोए दोने हत्थें फुल्ल सुट्टा दे अपने पोतरे उप्पर, पोतरे उप्पर फुल्ल सुट्टा दे। प्रहलाद बोलेआ, आखन लगा, "पुत्त, पोतरा होए ते तेरे जैसा होए, पोतरा होए ते तेरे जैसा होए, जेह्ड़ा अपने पितरें दा नां उच्चा करे, अपने खानदान दा नां उच्चा करे। पुत्तर, मी ते भगवान दा भगत ऐ ही," प्रहलाद आखा दा, "पर मेरे कोलू बी मेरा पोतरा त्रै रत्तियां उप्पर चली गेआ।" उस्सै मौके भगवान बोली पे, आखन लगे, "प्रहलाद, तेरे कोलू तेरा पोतरा अग्गे लंघी गेआ भाई।" बाबे उप्पर पोतरा जंदा ही महाराज जी, बाबे दे उप्पर पोतरा जंदा। उसलै भगवान ने आखेआ, "प्रहलाद, तू ते मेरा भगत ऐ, पर तेरे कोलू बी अग्गे तेरा पोतरा लंघी।" पोतरे होन ते इ'यै लेह् होन, दानी। उसलै भगवान ने आखेआ, "कुछ मंग।" आखन लगा, "प्रभु, मिगी जित्थे बी भेजो, मेरी ड्यूटी दा पैह्रेदार तुस हो।" ते प्रहलाद आखदा, "पुत्तर, हुन सब कुछ तेरा कुछ ही ऐ, हुन ड्यूटी कुत्थूं बननी? एह् जेह्ड़ा तेरा है, सब भगवान दा होई गेआ, हुन ड्यूटी रेही गै नेईं तेरी।" आखन लगा, "बाबा, चिंता निं कर, जिन्नै नौकरी करनी, उन्नै ड्यूटी बनानी। हुन मिगी फिकर निं रेहा, हुन फिकर इसी होग जिन्नै सब कुछ मंगेआ। जिन्नै नौकरी करनी, उन्नै ड्यूटी बनाई लैनी।" उसलै भगवान ने आखेआ, "जा राजा, सुतल लोक च तेरा वास हो। जब तक सूरज, चन्न, धरती रौह्ग, सुतल लोक स्वर्ग गी आखदे। इक स्वर्ग उप्पर ऐ, इक स्वर्ग धरती दे ख'ल्ल ऐ। एह्दे ख'ल्ल अतल लोक ऐ, वितल लोक, सुतल लोक, इस धरती दे ख'ल्ल, ओह् बी स्वर्ग ऐ। उत्थै मौत हैनी, उत्थै रोग हैनी, बमारी हैनी। उत्थै जब तक सूरज, चन्न, धरती रौह्नी ऐ, तब तक बंदे ने जुआन गै रौह्ना।" उत्थू दा राजा भगवान ने राजे बलि बनाया। जा सुतल लोक दा राजा तू, अज्ज बी भगवान उत्थू दा राजा बलि ऐ। भगवान ने आखेआ, "तेरी ड्यूटी दा पैह्रेदार मी हूं, तेरी ड्यूटी उप्पर नौकर मी हूं। गुरज लेइयै तेरी ड्यूटी पर खड़ोते दा रौह्।" दान देइयै राजे बलि ने भगवान गी अपना नौकर बनाया। इ'यै लेहा दान करो महाराज। भगवान गी बन्नी लेआ। सारी धरती नापी, स्वर्ग नापेआ भगवान ने, स्वर्ग देवतें गी देई ओड़ेआ, धरती वापस करी ओड़ी ते आपूं भगवान राजे बलि दे घर चली गे। राजे बलि ने उसलै एह् गल्ल मंगी ही भगवान कोलों। राजे बलि ने आखेआ, "प्रभु, मी राक्षसां ते हवन जेह्ड़े बी लोक करदे न, ओह् देवतें गी खुश करने लेई करदे न, ते में बी हवन खाना चाह्न्नां। मेरे नांऽ दी कुसै ने आहुति गै निं देनी।" भगवान ने आखेआ, "जा राजा, जेह्ड़े लोक सुच्चे कपड़े पाइयै हवन निं करङन, हत्थ पैर धोते बगैर हवन करङन, जूठे मूंह हवन करङन, ओकड़ी आहुति तुगी जाग, ओह् देवतें कोल निं जंदी।" तां लोक आखदे, हवनै च सुच्चे कपड़े पाइयै बौह्ना चाहिदा। जे तुसें सुच्चे कपड़े हवन च नेईं पाए दे, थुआड़ी आहुति देवतें कोला निं जा दी, ओह् राजा बलि खाई जा दी। उन्न आखेआ, जेह्ड़े लोक अपवित्रता कन्नै पूजा करङन, बगैर न्हाते धोते पूजा, बगैर गंदे मुंदे कपड़े पाइयै हवन, आखा दा ओकड़ियां आहुतियां तू खागा, ओह् देवतें गी निं जागन, तुगी जागन। तां लोक जेह्ड़े हवन उप्पर बौंह्दे, पूजा उप्पर बौंह्दे, न्हाई धोइयै, सुच्चे कपड़े पाइयै, शैल कुरली कराली करियै बौंह्दे कि साढ़ी औरती देवी देवतें कोल जाए। अगर ऐसा नेईं करगे ते थुआड़ी औरती देवतें कोल पुज्जनी गै नेईं, ओह् राक्षसें खाई ओड़नी, ओह् राक्षसें बलवान होई जाना। अस देआ दे देवते ही होन्ने आं, देवतें कोल पुजदी गै नेईं ऐ। ओह् भगवान ने राजे बलि गी हिस्सा दित्ता। उस्सै समें 6 म्हीने होई गे ते भगवान गैब होई गे। राजे बलि दे घर नौकरी करा दे हे ड्यूटी पर। इक दिन लक्ष्मी माता भगवान गी तुपदी तुपदी जा दी ही, मेरा पति कु'न गुआची गेआ, मेरा घर आह्ला गुआची गेआ। लक्ष्मी तुप्पा दी ही। सुनेओ कथा धरोइयै। रस्ते च नारद मिले। नारद ने आखेआ, "माता, बड़े दुखी ओ, कुत्थै जा दे?" आखन लगी, "नारद, तू सारे लोकें च फिरना, मेरा घर आह्ला गुआची गेदा। 6 म्हीने होई गेआ, कुसै भगत गी वरदान देन गेआ, लब्भा दा गै नेईं, खरै कुत्थै ऐ? कुतै दिक्खेआ होऐ ते दस्स मड़ा।" नारद आखा दे, "नारायण, नारायण, माता, तेरा पति इस मौके नौकर दा।" आखन लगी, "नौकर? तेरे पति गी नौकरी लब्भी गेई दी?" आखन लगी, "ओह् कुदी?" उन्नै आखेआ, "भगतें दी। भगवान भगतें दी नौकरी करदा ऐ, भगत गै उसी अपना नौकर बनांदे न। तेरा पति नौकर होई गेदा।" उन्नै आखेआ, "कुत्थै?" उन्नै आखेआ, "राजे बलि दे घर, ओह् ड्योढी दे उप्पर खड़ोते दा गुरज लेइयै, उत्थूं हिल्ली बी निं सकदा हून। दान देइयै उन्नै नौकर बनाई लेदा।" लक्ष्मी गी आखेआ, ते उन्नै आखेआ, "फिर नारद, मेरी मदद कर, में कि'यां पति छड़ां? कल्ली में कि'यां रौह्ना बैकुंठ च? एह् बैकुंठ बड़ा शैल ऐ, पर बैकुंठ बी भगवान कन्नै गै शोभदा, ते जे भगवान निं होए ते इस बैकुंठ गी केह् करना?" जदूं दा भगवान गेदा नारद, इ'यां तू रोज औंदा हा, तूं बी औना बंद करी गेआ, क्योंकि बैकुंठ दी टौर बी भगवान कन्नै। इस करियै नारद, मेरी मदद कर, भगवान वापस आई जान। नारद आखन लगा, "माता, इक कम्म कर, राजा बलि दानी बड़ा ई, बड़ा दानी ऐ, ओह्दे घर आए दा कोई बंदा नंगा निं जाई सकदा, इ'यै लेहा सुभाऽ बनी गेदा। तू इ'यां करेआं, राजे बलि दे घर जा ते रूप बटाई लै, ते राजे बलि कोलू दान बिच अपना पति मंगी लै।" उन्नै आखेआ, "ओह् कि'यां?" उन्नै आखेआ, "राजे बलि दी भैन निं ओ कोई, ते तू भैन बनी जा। भैन बनियै ते जिसलै ओह् तुगी वरदान देग, ते वरदान दे बदले भगवान मंगी लैएआं। इ'यै इक रस्ता ई, होर कोई रस्ता निं ओ भगतें कोलू भगवान गी छुड़ाने दा।" आखदे, लक्ष्मी माता बलि दे लोक च गेई। सेवादारें सनाया, "महाराज, थुआड़े नग्गर च कोई स्त्री बेचारी दुखी रोआ दी ऐ।" राजा बलि आखन लगा, "राजे बलि दे घर कोई रोंदा निं नजर आई सकदा। ओह् राजा बलि दा घर गै निं जित्थै कोई रोंदा जाए।" राजा बलि आया, लक्ष्मी गी पुच्छन लगा, "देवी, तू की रोआ दी? राजे बलि दे घर ते कोई रोंदा गै निं, तू कैह्ली रोआ दी?" आखन लगी, रक्खड़ी आवा दी, सारियां भैनां अपने भ्राएं गी रक्खड़ी ब'न्ना दियां। मेरा भ्राऽ गै कोई निं, में तां रोआ दी आं कि में रक्खड़ी कुसी ब'न्नां? ऐ हो लक्ष्मी, पैह्ले भगवान गेआ ओह्दे घर ते फिर गेई लक्ष्मी, दोए ठग्गन गे उसी। आखा दी, "मेरा भ्राऽ गै कोई निं, में कुसी रक्खड़ी ब'न्नां, में इस करियै रोआ दी आं।" में तुसें सना दा कि रक्खड़ी कि'यां बनी। उस्सै समें राजा बलि दानी बड़ा हा, उन्नै आखेआ, "चिंता कैह्ली करा दी, इन्नी हारी गल्ल ऐ, जे तुगी कोई निं रक्खड़ी ब'न्नने आह्ला भ्राऽ लब्भा दा ते मिगी ब'न्नी ओड़े।" ओह् भ्राऽ बनी गेआ ओह्दा। लक्ष्मी ने राजे बलि गी रक्खड़ी ब'न्नी। उस दिना कोलू रक्खड़ी दा त्यहार आई गेआ। एह् रक्खड़ी लक्ष्मी ने राजे बलि गी ब'न्नी। भैन बनी, ओह् भ्राऽ बने। रिश्ता बनाना ते भगवान कन्नै बनाओ, रिश्ता बनाना ते भगवान दी घर आह्ली लक्ष्मी कन्नै बनाओ। इ'यां निक्के निक्के रिश्ते कैह्ली बना दे? धन्न ऐ राजा बलि, जिन्न भगवान दा साला बनी गेआ, भगवान गी अपना जीजा बनाई लेआ। एह् रिश्ते होंदे बनाने। अस रिश्तेदार बी ओह् सड़े पड़े दे बनाने आं। उस्सै मौके महाराज जी जिसलै रक्खड़ी ब'न्नी लक्ष्मी ने राजे बलि गी। ते हुन जिसलै भैन भ्रा गी रक्खड़ी बन्ने ते फिर भ्रा उसी पैसे दिंदा, दिंदा नी? पर उ'नें दिनें पैसे दा रवाज है नहीं, उ'नें दिनें वरदान दिंदे। एह् पैसे ते हुन सिर्फ कलयुग च चला दे। ते कलयुग बिच जे भ्रा वरदान देवे ते भैन खरे दूई बारी आवे गै नहीं। कलयुग च ते भ्रा गी चाहिदा ते भैना गी चाहिदा नोट 500 आह्ला। फिर दिक्ख कि'यां औंदी ऐ डब्बा लेइयै। ते जे भ्रा आखे, "कोई गल्ल नहीं, तुगी भी वरदान देंगे," ते औग दूई बारी ओह्? उ'नें दिनें वरदान कम्म करदे हे। जिसलै रक्खड़ी बन्नी ते राजा बलि आखन लगा, "भैन बनी ऐ तू मेरी धर्मा दी, ते भ्रा दा फर्ज ऐ कुछ देना। एह् सारा राज राजे बलि दा ऐ, जो कुछ मंगना मंगी लै, नौकर, चाकर, घोड़े, हाथी, जो आखगी ओह् सब तेरा, जो मंगना सो मंगी लै।" बड़ा खु'ल्ला दरेआ हा, दिल हा राजे बलि दा। लक्ष्मी ने सोचेआ, "एह् दाऽ लग्गा ई।" लक्ष्मी आखन लगी, "भ्रावा, केह् मंगना?" ओह् आखन लगा, "नेईं, अज्ज मंगी लै जो कुछ मंगना।" आखन लगी, "जे देना ते दिक्खां, भ्रा कोल ज्हारां नौकर चाकर ते भैन बचारी कल्ली मरी जंदी कम्म करी करी।" उन्नै आखेआ, "कोई गल्ल निं, भैना दे घर बी कोई 100-200 नौकर भेजी ओड़ना।" आखन लगी, "100-200 केह् करना, एड्डा बड्डा मेरा घर गै निं, जे नौकर देना ते मिगी ओह् दे जेह्ड़ा ड्योढ़ी पर खड़ोते दा।" हैं? इक्को चाहिदा ओह् जेह्ड़ा ड्योढ़ी पर खड़ोते दा। राजा बलि आखन लगा, "कुड़िये, इसी केह् करना तूं? एह् ते नकम्मा, कक्ख बी निं करदा। एह् कुसा कम्मा दा निं ऐ।" अज्ज राजे बलि दा बी मन निं करा दा कि मेरे घरा भगवान जाए। कोह्दा करदा मन महाराज? भगवान गी देने गी मन निं करा दा। आखा दा, "इसी लेइयै केह् करगी? एह् कक्ख निं करदा। एह्दे बदले तेरे घर 1000 नौकर भेजी ओड़गी।" आखन लगी, "मिगी ज्हार जूर निं चाहिदे, मिगी उ'ऐ चाहिदा जेह्ड़ा ड्योढ़ी पर खड़ोते दा।" जिसलै उन्नै आखेआ ना, "मिगी उ'ऐ चाहिदा जेह्ड़ा ड्योढ़ी पर खड़ोते दा," उन्नै आखेआ, "रथ भेजी ओड़ना, घोड़े भेजी ओड़ना, हाथी।" आखन लगी, "मिगी कक्ख निं चाहिदा, मिगी ओह् नौकर चाहिदा जेह्ड़ा बूहे खड़ोते दा।" राजे बलि दी खोपड़ी कम्म करी। उन्नै आखेआ, "हो, एह् सधारण स्त्री निं होई सकदी। नेईं ते होर स्त्री होंदी ते लालच होंदा, ओह् एह्दे बदले 100 नौकर लेई जंदी, जेह्ड़ी बार-बार उसी मंगा दी ऐ।" उसलै राजे बलि ने हत्थ जोड़ियै आखेआ, "भैन ते तूं मेरी बनी ऐ, पर सच्च दस्स, तूं है कौन? तूं सच्च दस्स, जेह्ड़ा भगवान गी मंगा दी ऐ।" भगवान गी कोई बिरला बंदा मंगदा, नेईं ते दुनिया भगवान गी मंगने आह्ली है निं, एह् सब माया दे भुक्खे न। भगवान गी उ'ऐ मंगदा जिसी भगवान दा प्यारा कोई होवे। तूं पैह्ले परचे दे अपना, है कौन आ? जा तुगी दित्ता नौकर, परचा दे। जिसलै उन्नै आखेआ, "परचे दे, ड्रैस दे," उस मौके उस स्त्री च दिव्य लक्ष्मी प्रगट होई गेई। बोलो लक्ष्मी मैया की। जिसलै लक्ष्मी प्रगट होई ते वचन देई ओड़े दा हा। लक्ष्मी ने भगवान गी छड़ाया राजे बलि दे घरा, नेईं ते भगतें कोलू छड़ाना मुश्कल ऐ। जिसलै भगवान गी छड़ाया ना, लक्ष्मी आखन लगी, "जाओ जान दे, अज्ज ते छड़ाई लेआ, अग्गें वास्ते निं इ'यै लेआ वरदान कुसै गी देआं।" भगवान आखा दा, "लक्ष्मी, केह् करां, मेरा सुभाऽ इ'यै लेआ, जिसलै कोई भगत मेरा बनी जंदा ते में ओह्दा बनी जंदा, मेरा सुभाऽ इ'यै लेआ।" उस्सै मौके भगवान ने एह् गल्ल आखी। राजे बलि ने आखेआ, उन्नै आखेआ, "कोई गल्ल निं, तां बी मी घाटे च निं, क्योंकि भगवान मेरा जीजा बनी गेआ ते लक्ष्मी मेरी भैन बनी गेई। रिश्ता सोह्ना बनी गेआ। भगवान गी जीजा बनाई लेआ ते साला कोह्दा बनी गेआ? भगवान दा।" अड़ेआ, जिदी लक्ष्मी भैन ऐ, ओह्दे घर कुसै चीज दी कमी होई सकदी? जिदा जीजा भगवान ऐ, ओह्दे घर कुसै चीज दी कमी होई सकदी? एह् कथा सानू एह् शिक्षा दिंदी ऐ कि भगवान कन्नै कोई ना कोई रिश्ता बनाई लैओ, कोई ना कोई। ओह्दे कन्नै रिश्ता बनाए दा कामयाब होना ही, बाकी जिन्ने मर्जी बनाओ, सारे सुआह दी मुट्ठ बनने। एह् मी दस्सा, कोई रिश्ता बनाई लैओ राजे बलि आंगर। तो अज्ज दी कथा गी इत्थै विराम, कल फिर कथा होग। तो अज्ज दा जेह्ड़ा लंगर प्रसाद ऐ, सारी संगत गी, भगवान गी भोग लग्गा ऐ, ओह् साढ़े मुख्तियार सिंह।